बोलिए वृंदावन बांके बिहारी लाल की। मोर मुकुट बंसी वाले की। बंसी विभूषित करान नवनीर दावा, पीतंबरा दरुण बिंब फलादरोष्ठा। पूर्णेन्दु सुंदर मुखादरविंद नेत्रा, कृष्णात् परं किमपि तत्त्वहं न जाने। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमम्। देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। बोलिए वृंदावन बांके बिहारी लाल की जय। मोर मुकुट बंसी वाले की। किन्ना जोरियै रौला पा दा में, पर फिर बी निं गल्लां छोड़ा दियां। इ'यां मूंह जोड़ी जोड़ियै गल्लां चला दियां न। में इन्ना रौला पाया भी इद्धर दिक्खन ना, गल्ल मकाइयै गै साह् लैना उ'नें। तो में तुसेंगी सना दा हा कि जरा चल के वृंदावन देखो, ओ जरा चल के वृंदावन देखो, ये श्याम बंसी बजाते मिलेंगे। जरा चल के, हाँ, जरा चल के वृंदावन देखो, जरा चल के वृंदावन देखो, श्याम बंसी बजाते मिलेंगे। जरा चल के वृंदावन देखो, श्याम बंसी बजाते मिलेंगे। हाथ उठाते हुए हरि बोल। ये झूला झूल रही होगी राधा प्यारी, झूला झूल रही। झूला झूल रही होगी राधा प्यारी, झूला झूला झूल रही। ओ श्याम झूला झुलाते मिलेंगे, श्याम झूला झुलाते मिलेंगे। जरा हटके, ओ जरा हटके जमाने से देखो, जरा हटके जमाने से देखो, श्याम बंसी बजाते मिलेंगे। जरा हटके, जरा हटके जमाने से देखो, श्याम बंसी बजाते मिलेंगे। जरा चल के, जरा चल के वृंदावन देखो, श्याम बंसी बजाते मिलेंगे, श्याम बंसी बजाते मिलेंगे। आहा, सुस्ती निं पाओ, खिच्च के, गर्मा गर्म। आहा। साथ उनके ग्वाल बाल होंगे, साथ उनके, साथ उनके ग्वाल बाल होंगे, साथ उनके। श्याम गायां चराते मिलेंगे, हाँ, श्याम गायां चराते मिलेंगे। जरा चल के, जरा चल के, ओ जरा चल के, जरा चल के वृंदावन देखो, जरा चल के वृंदावन देखो, श्याम मुरली बजाते मिलेंगे, श्याम बंसी बजाते मिलेंगे। ओ कभी रूठ गई होगी राधा प्यारी, कभी रूठ गई होगी राधा प्यारी, श्याम उनको मनाते दिखेंगे, श्याम उनको मनाते मिलेंगे। जरा वृंदावन, जरा चल के, जरा हट के जमाने से देखो, जरा चल के वृंदावन देखो, श्याम बंसी बजाते मिलेंगे। जरा चल के, ओ जरा चल के, जरा चल के वृंदावन देखो, श्याम बंसी बजाते मिलेंगे, श्याम गायां चराते मिलेंगे, श्याम रासा रचाते मिलेंगे, श्याम बंसी बजाते मिलेंगे, श्याम रासा रचाते मिलेंगे, श्याम बंसी बजाते मिलेंगे। के बंसी बजी नंदलाल की, सुन ली जी त्रैलोक। जिन लोगों ने ना सुनी, कहाँ गए थे वो लोग? कहाँ गए थे वो लोग जिन लोगों ने भगवान की बंसी नहीं सुनी? शुकदेव मुनि कहते, राजन, थे तो वहीं पे, लेकिन भगवान उन्हीं को याद करते हैं जो भगवान को याद करते हैं। उन्हीं को भगवान याद करते हैं जो भगवान को याद करते हैं। जितना भगवान को याद करेंगे, फिर भगवान भी उतना ही याद करते हैं। जेह्ड़ियां गोपियां भगवान दे दर्शनें दी खातर अपने घर दा नुकसान करी ओड़दियां न। गोपियां कनेहियां? सस्स मंदर जंदी ऐ, सोमवार ऐ, पानी चाढ़ने गेदी, ते पिच्छू दा जेह्ड़ी बहू रानी ऐ, ओह् सोचदी ऐ कि केह्ड़ा ब्हाना लेइयै में जां, इ'यां ते सस्सू ने जान निं देना मिगी। ते जिसलै मंदरा औंदी ऐ ना, औंदे तक्कर किन्नियां मड़कियां उ'न्नै मक्खन आह्लियां फोड़ी ओड़ी दियां, देहीं आह्लियां फोड़ी ओड़ियां, लाठी लेइयै ताड़ ताड़ करदे मड़कियां फोड़ी ओड़दी, देहीं बिखरी जंदा। सस्स औंदी बेचारी साह् चढ़े दा, हफी दी। ओह् जिसलै दिखदी ऐ नी अंदर गंद पेदा, एह् मक्खन दी मड़की फुटी गेदी, देहीं दी मड़की फटी गेदी। पुछदी, "कु'न्नै मड़की फोड़ी?" आखदी, "नंद दा लाल आए दा हा, ओह् मड़की फोड़ी गेआ।" सस्स आखदी, "जे में गेई ना, गल्ल बधी जानी ऐ, इस करी तू जा ते यशोदा गी आख, अपने लल्ला गी समझाई लै।" हून ब्हाना मिली गेआ ना, ब्हाना मिली गेआ। ते जिसलै जंदी ऐ बहू रानी, हून कि'यां आखै कि तेरा लल्ला मड़की फोड़ी आया? पर सोचदी, जेकर में बोलगी नेईं ते लल्ला दे दर्शन निं होने। ओह् कृष्ण दे दर्शन दे ब्हाने अपने घर दी मड़की फोड़ियै यशोदा गी जाइयै मीह्ना दिंदी। यशोदा सोचदी कि मेरे लल्ला गी केह् जरूरत पेदी मड़की फोड़ने दी, पर उं'दे मन बिच भावना ऐ भगवान दे दर्शन करने दी। और एह् रोज दा दर्शन करने गी जंदियां न, और कोई किन्नियां मड़कियां फोड़ी ओड़दियां, कोई किन्नियां मड़कियां फोड़ी ओड़दियां। इस ब्हाने ते कुसै ने जान निं देना, चलो इस ब्हाने गै सेही। कदें कोई गोपी यशोदा दे घर गोबर लैने गी जंदी ऐ, कदें कोई देहीं लैने गी जंदी ऐ कि मी जाग लाना ऐ दुद्ध गी, ओह्दे वास्तै देहीं चाहिदा। पर इं'दा मूलता जेह्ड़ा भगवान दे दर्शन करने दी लालसा ऐ, कृष्ण दर्शन दी लालसा गी लेइयै एह् जंदियां न गोपियां। पर रोज भगवान दे दर्शन करी, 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 करी हून इं'दा मन रजदा नेईं। इस करियै इ'नें कात्यायनी माता दे मंदर जाइयै हेमंत ऋतु बिच माता कोला वरदान मंगेआ। सवेरै माघ म्हीनै स्नान करना और स्नान करने दे बाद च फिर इ'नें कात्यायनी माता दे मंदर जाइयै प्रार्थना करनी कि कात्यायनी महामाय महाजोगनी अधीश्वरी, नंदगोप सुतं देवी पति मे कुरु ते नमः। हे मां कात्यायनी, एह् नंद दा पुत्र कृष्ण सानू पति रूप विच प्राप्त होआ ऐ। माता कात्यायनी आखदी, तथास्तु, हो जाएगा। ज्हारें गोपियें कृष्ण गी पति रूप विच मंगी लेआ, इक कृष्ण। और मंगने आह्लियां ज्हारां गोपियां। अज्ज भगवान दी डिमांड बधी गेई और माता कात्यायनी सारें गी वरदान दिंदी, आखदी, जाओ, तुसें गी भगवान पति रूप च प्राप्त होई जाङन। अज्ज ओह् कात्यायनी दा वरदान सिद्ध होया और भगवान ने बंसी बजाई, हजारां गोपियां अपने अपने घर छड्डियै भगवान गी मिलने लेई आइयां। 84 कोस दा ब्रज मंडल ऐ, लेकिन भगवान दी जेह्ड़ी बंसी बज्जी, रात दे 12 बजे कन्नै जमुना दे किनारे, पर ओह् बंसी दी आवाज कोह्दे कन्नै च पेई? जेह्ड़ियां भगवान कन्नै प्रेम करदियां हियां, जेह्ड़ियां कृष्ण गी पाना चांह्दियां हियां, उ'नें गोपियें दे कन्नै च आवाज पेई, बाकी आह्लियें दी नेईं पेई। बाकी आह्लियां सुत्ती दियां खराड़े मारा दियां। पर जेह्ड़ी जेह्ड़ी गोपियां सवेरै उट्ठियै मंदर जंदियां ही ना, उ'नें कृष्ण गी पाई लेआ। जो जागत है सो पावत है, जो सोवत है वो खोवत है। जेह्ड़ियां सवेरै सवेला जागियै मंदर जंदियां ही ना, उ'नेंगी वरदान मिलेआ और उ'नेंगी कृष्ण मिलेआ। हून घर बैठे दे थोड़े उ'नेंगी कृष्ण इ'यां गै मिली गे। जिन्ना कोई भगवान लेई कदम भरियै जंदा ऐ, फिर परमात्मा बी इन्नी किरपा करदे। हून तुस अपने अपने घरा दा चली आइयां ना भगवान दे दर्शन करने लेई, दूरा दूरा माता भैनां बजुर्ग, कोई कुदेआ, कोई कुदेआ, कोई कुदेआ आए, किन्ना कीमती समें त्रोड़ी आए। कोह्दे वास्तै आए? मेरे वास्तै? हैं? कोह्दे लेई आए तुस? भगवान वास्तै आए। ओह्दी खातर आए आं, तो सब जानदा ऐ कि मेरी खातर इन्ना समें तोड़ी आए। और फिर इत्थै बेहियै बड़े प्यार कन्नै कथा सुनियै उसदा कोई मनन करै, उसी अपने जीवन च उतारै, तो ठाकुर जी किरपा करदे, क्यों नहीं करदे? तपस्या दी घड़ी कदें व्यर्थ नहीं जंदी, ओह्दे नां दी लाई दी घड़ी कदें बी व्यर्थ नहीं जंदी ऐ। ओह्दा कुछ ना कुछ लाभ जरूर मिलदा। और भगवान दे नां दी जेह्ड़ी लाई दी घड़ी, एह् व्यर्थ थोड़ी जंदी। अज्ज गोपियें जेह्ड़ी भक्ति कीती, ओह् व्यर्थ थोड़ी गेई, मां कोला वरदान मंगी लेआ। और दिक्खो, कात्यायनी माता कोई होर नहीं, कात्यायनी माता ही पराम्बा आद शक्ति ऐ। उस कात्यायनी दे अनेक रूप न। जेह्ड़ी एह् माता दे स्वरूप न, उं'दे बिच इक स्वरूप माता दा कात्यायनी ऐ। छेमां नराता जेह्ड़ा होंदा ना, अज्ज किन्नमां ऐ? अज्ज चौथा ऐ, 30 तरीक होए ना। छेमां नराता जेह्ड़ा होंदा, ओह् कात्यायनी माता दा होंदा। पैह्ला नराता होंदा ऐ माता शैलपुत्री दा, प्रथम शैलपुत्री। द्वितीया, दूआ नराता होंदा ब्रह्मचारिणी दा। त्रीया नराता ऐ मां चंद्रघंटा दा। चौथा नराता ऐ कुष्मंडा माता। पंजमां नराता ऐ स्कंद माता दा। छेमां नराता कात्यायनी माता दा। सतमां नराता होंदा कालरात्रि, काली माता दा, कालरात्रि। अठमां नराता महागौरी दा और नौमां नराता सिद्धदात्री दा। एह् छेमें नंबर आह्ली जेह्ड़ी माता ऐ ना, नौ रूप ना माता दे, जेह्ड़ी छेमें नंबर आह्ली, एह् ही कात्यायनी ऐ। माता दा गै स्वरूप ऐ। और तुस इत्थै माता दे नवरात्रें च बेहियै भगवान कृष्ण दी कथा सुना दे ओ, भगवान कृष्ण दी भक्ति विच लीन ओ, तो एह् समझो माता दी गै किरपा होई ऐ थुआड़े जीवन च। जेह्ड़े तुसें नराते व्रत रखे, उन्नै तुहानू कृष्ण कथा कन्नै मिलान करवाई ओड़ेआ। भगवान दी कथा सुनना ही भगवान दा मिलन ऐ। भागवत रूप बिच भगवान ऐ और गोपियें दे रूप बिच एह् देवियां, एह् गोपियें दे रूप बिच जेह्ड़े पिच्छे मेरे भ्राऽ बजुर्ग बैठे दे। गोपी शब्द कोई लड़की दा नेईं ऐ। गोपी इक अवस्था ऐ। खैर, एह् ते बड़ी उचाई दी अवस्था ऐ। पढ़ाई दी डिग्री ऐ गोपी। केह्ड़ी पढ़ाई दी? भक्ति दी जेह्ड़ी पढ़ाई ऐ, ओह्दी इक डिग्री ऐ गोपी। उस अवस्था पर पुज्जना। पर फिर बी ओह्दी किरपा दे बिना कथा दा दर्शन निं होंदा, कथा सुनी निं सकदे अस। तो एह् भगवती दी किरपा ऐ जेह्ड़ी नरातें बिच अस कथा सुना दे आं। और दिक्खो, एही भगवान दी बंसी बज्जा दी ऐ। और जिनें जेह्ड़ियां कोई माता दी भक्ति करदियां हियां, भगवान गी पाने दी जिंदे अंदर कामना ही, तो भगवान ने उ'नेंगी दूरू दूरू बुलाई लेआ अपनी शरण दे बिच, अपनी कथा बिच बुलाई लेआ। इस चाल्ली कन्नै गोपियें गी बंसी बजाइयै भगवान ने अपनी कथा बिच बुलाया। तो जिंदे भागें च नेईं हा, जिनेंगी नेईं सद्देआ भगवान ने, ओह् नेईं पुज्जी पाए। होई सकदा समोत्रें दी छन्नी दा पूरा पिंड आया होऐ, लेकिन कोई ऐसा बी होई सकदा जेह्ड़ा इत्थै नेईं पुज्जी पाया, क्योंकि उद्धर भगवान दी किरपा नेईं होई, ओह् नेईं पुज्जी पाया। उसी कोई कम्म बनी गेआ, उसी कोई परेशानी आई गेई, क्योंकि भगवान ने उसी बुलाया नेईं ऐ। और जेह्दे पर किरपा, ओह् पता निं किन्ने किलोमीटर दूरा दा बी जाइयै उसी सद्दी लेआ, कुंडी पाइयै उन्नै खिच्चियै अपने चरणें च बुलाई लेआ। एह् ओह्दी किरपा बगैरा कन्नै मिलदी। 84 कोस दा ब्रज मंडल ऐ और ओह्दे बिच्चा गोपी कोई अद्धे किलोमीटर उप्परा, कोई किलोमीटर उप्परा, कोई 5 किलोमीटर उप्परा आई। और जेह्ड़ी 2-2.5 किलोमीटर उप्पर बैठी, ओह्दे कन्नै बंसी निं बज्जी, आवाज ही निं बज्जी। कोई 10 किलोमीटर, कोई 15 किलोमीटर, और जेह्ड़ी लागै बैठी, ओह्दे कन्नै आवाज निं पेई, क्योंकि भगवान ने उसी बुलाया निं। अज्ज लक्खां गोपियां आइयां, और एह् जेह्ड़ियां गोपियां न, बक्खरे बक्खरे झुंड बनाइयै आइयां। गोपियें दे बक्खरे बक्खरे स्वरूप न। कोई गोपी कुसै रूप बिच ऐ, कोई गोपी कुसै रूप बिच ऐ। गोपियें दे अलग अलग रूप न, पर एह् गोपियें दी भगवान दा मिलन होया ऐ, तो अज्ज दी डिमांड थोड़ी ही इंदी, जन्म जन्म दी डिमांड ही। जिस वेले त्रेता विच राम आए, 14 साल लेई बनवास गे, पिच्छे पिच्छे राम जी दे सीता माता, लक्ष्मण उंदी सेवा विच हे। सीता माता उंदी सेवा विच अपना राजमहल दा सुख छड्डियै, राज सुख छड्डियै राम जी कन्नै वन दे विच जा दी ही। दंडक वन दे विच जिन्ने भी संत बैठे दे हे तपस्या करने गी, जिनेंगी राम और सीता जी दे दर्शन होए, उंदे मन विच इक भाव जागेआ कि जियां सीता माता अपने प्रभु दी सेवा विच महलें दा सुख छड्डियै जंगल दे विच दुख कष्ट भोगियै राम जी दी सेवा विच न, कदें असेंगी एह्कड़ा मौका मिलदा, अस बी स्त्री होंदी तो और इंदी सेवा दे विच वन विच जाइयै इंदी सेवा करदियां। उंदे मन च भाव जागी गेआ उ'नें साधुएं दे मन विच। सो ओह् अगले जन्म दे विच गोपियां बनियां ब्रज दियां। जिस वेले भगवान बामन बनी आए, राजे बलि दे जग्गे विच गे, दैत्य कन्याएं जिस वेले बामन भगवान गी दिक्खेआ तो उंदे मन विच भाव जागेआ कि कदे असें बी इंदी चरणें दी सेवा दा मौका मिलै। बामन भगवान गी दिक्खियै उंदे मन दे अंदर भाव जागेआ, सो भगवान ने उंदी भावना गी पूरा कीता। अज्ज ओह् दैत्य कन्या बी गोपियें दे रूप विच उस ब्रजमंडल च उंदा जन्म होया। जिस वेले भगवान समुद्र मंथन करने गी गे, तो मत्स्य कन्याएं दे मन विच आया, भगवान गी दिक्खियै उंदे मन विच आया कि कदें इंदे चरणें दी सेवा मिलै। ओह् मत्स्य कन्या बी ब्रज दियां गोपियां बनियां। वेदें विच तिन्न कांड न, चार वेद न, उंदे तिन्न कांड, कर्म कांड, उपासना कांड और भक्ति कांड। एह् जेह्ड़े तिन्न कांड न, ओह्दे बिच 80,000 जो कर्म कांड दे वेद मंत्र न, वही वेद मंत्र गोपियां बनियै आई। और इ'नें गोपियें दे अलग-अलग रूप न, कोई श्रुति रूपा, कोई मुनि रूपा, कोई साधना सिद्धा, कोई स्वयं सिद्धा, कोई दैत्य कन्या, कोई मत्स्य कन्या, एह् अलग-अलग गोपियें दे नांऽ न। और इक जन्म दी तपस्या नेईं, पता नेईं किन्ने जन्म इ'नें गुआए भगवान गी पाने दी इं'दे मन विच भावना ही। सो अज्ज एह् गोपियां बनियै आइयां, तो भगवान ने उं'दी जन्म जन्म दी जेह्ड़ी तपस्या ही, अज्ज ओह् पूर्ण होई। तो भगवान ने रात दे 12 बजे कन्नै बंसी बजाई गोपियें गी। गोपियें गी इ'यां लग्गेआ कि साढ़ा नांऽ लेइयै भगवान ने सानूं सद्देआ ऐ। अपने कम्म उत्थै गै छड्डे। साढ़े तुं'दे आह्ले लेखा नेईं कि अद्धी छुट्टी होई ते चल भाई डूना छोड़ी औनी आं घर, फ्ही फराटी लाई औनी आं, दिक्खी औनी आं घरा दा म्हौल केह् ऐ। ना, अद्धी रात बंसी दी आवाज गी सुनियै सब कम्म सुट्टी आई। कोई गोपी दुद्ध पला दी बच्चे गी, छड्डी आई, कोई गोपी बिस्तर लगा दी, छड्डी आई, कोई रोटी पका दी उस टाइम, छड्डी आई, कोई दुद्ध गी जाग ला दी ऐ, जाग भुल्लियै गेई, दौड़ी पेई। और कोई गोपी तां श्रृंगार करा दी ऐ, और श्रृंगार करदे बंसी दी आवाज कन्नै पेई, गोपी दौड़ी पेई, श्रृंगार करना बी भुल्ली गेई। जल्दी जल्दी च उसी चेता ही नेईं रेहा, जेह्ड़ी लिपस्टिक होठें लगानी, ओह् अक्खियें पर मली गेई, अक्खियें आह्ला कजला होठें पर लगाइयै दौड़ी पेई। जो लैंह्गा चोली पाई दी, बाल बिखरे दे, एह् निं भी जि'यां हून असें कथा गी जाना ते अद्धा पौना घैंटा ते ओह् डेंटिंग पेंटिंग च गै बीती जंदा, कथा भामें अद्धी निकली गै जा। पर गोपियें गी खाली आवाज पेई और दौड़ी पेइयां। दिक्खो, भगवान गी मिलने गी जाना है ना, तो जैसे आ चली पवो। भगवान सब जानदे न, कुसी दस्सना असें? अस ते भगवान दे मिलने गी जा दे आं ना, तो फिर जैसे आं दौड़ी पवो। पर जे दुनिया गी मिलने गी जाना ऐ, ते फिर तो अद्धा घैंटा छोड़ियै, तो घैंटा डेढ़ लाइयै सिद्धे अद्धी छुट्टी दे बाद च गै पुज्जो, भी दुनिया गी शैल लगचै। भगवान दे सामने अस जनेह् बी आं, ओह् सब जानदा ऐ। भगवान ने सानू जनेहा भेजे दा, उन्नै समझी सोचियै भेजे दा, ओह् सब जानदा ऐ। इस करियै भगवान दे सन्मुख जिसलै जाना ऐ, तो जनेहा बी बंदा ऐ, ओह्दे सामनै होई जा बस। गोपियां तां अद्धी राती जिसलै दौड़ियै गेइयां, एह् कोई भगवान गी हाव भाव दिखाने लेई नेईं गेइयां। कि अस सुंदर बनियै जागियां तो कृष्ण साढ़ी ओर आकर्षित होग। ना, एह् कोई सुंदरता, बाल बेचारियें दे बिखरे, जे कुसै ने लिपस्टिक लगाई बी कोई, तो उसी चेता भुल्लियै बंसी दी आवाज च ने गड़बड़ी करी ओड़ी, ओह् लिपस्टिक अक्खियें गी मली गेई। और कजला मुख गी लगाई लेआ, होठें गी लगाई लेआ, और दौड़ी पेई। 10, 20, 50 गोपियां इद्धरा, 10, 20, 50 गोपियां इद्धरा, अनेको अनेक गोपियां झुंड दे झुंड बनाई आवा दे। अद्धी रात दे समें च भगवान ने पैह्ले सद्देआ, बंसी बजाइयै, और फिर उंदी कड़ी परीक्षा लैती। उ'नेंगी पुच्छेआ, "कैसे आना हुआ? आधी रात के समय में आई हो, क्यों आई हो?" भगवान दे चरणें कन्नै प्रेम साढ़ा जुड़ै, कुतै चाल्ली जुड़ना चाहिदा बस। कुसै तरीके कन्नै ओह्दे कन्नै प्रीत पवै, चाहे ठोकर लग्गने पर पवै, चाहे प्रेम करने पर पवै, चाहे कुसै बी तरीके कन्नै ओह्दे कन्नै कनैक्शन जुड़ी जाना चाहिदा। जिसलै इक बारी कनैक्शन जुड़ी गेआ ना, बस फिर ओह् कनैक्शन सौखी ते टुटदा निं ऐ। उ'नें गोपियें दा कनैक्शन अज्जा थोड़े, सदियें दा जुड़े दा हा, और अज्ज नंबर चढ़ी जंदा। फिर बी भगवान ने अपने नजदीक बुलाइयै उ'नेंगी पुच्छेआ कि कैसे आना हुआ। स्वागतं वो महाभागा प्रियां किं कारवानिव वज्रस्य नमयं कश्चित् वृथागमनं कारणम्। इस वन में आधी रात के समय में क्यों विचरण कर रही हो, किस लिए आई हो? गोपियां कोई जवाब नहीं दे रही है। गोपियां सोचा दियां, बंसी बजाइयै सद्देआ ते फिर पुच्छा दे, "केह् लैन आई हो?" भगवान दा एह् स्वभाव ऐ, भक्त गी बुलांदा ऐ और बुलाइयै ओह्दी फिर परीक्षा लैंदा ऐ कि किस भावना के लिए आया। एह्दे अंदर भावना केह् ऐ, चांह्दा केह् ऐ, ओह्दी फिर खूब परीक्षा लैंदा। गोपियें दी परीक्षा लै दे भगवान और पुच्छा दे, "की आना होया, कि'यां आना होया?" गोपियां बोलियां नेईं, तो भगवान उ'नेंगी लोक लज्जा दा भय दिखांदे कि दुनिया दे विच तुआड़ी चर्चा होनी, अद्धी राती घर छोड़ियै वन विच विचरण करा दियों, तुआड़े बच्चे जागी जाङन, तुआड़े पति तुसेंगी तुपगन और गली म्हल्ले पता चली जाना, हल्ला मची जाना, फलाने दी जनानी अद्धी राती कुत्थै चली गेई? एह् तुसें ठीक निं कीता। गोपियां सिर थल्ले करियै कुछ बोलने जोगियां रेहियां नेईं। भगवान आखदे, "गोपियो, जेकर ते तुस आई ओ बन दिक्खने ते दिनें दपैह्‌री औंदियां, जेकर तुस चंद्रमे दी चांदनी दिक्खने लेई आई आं, तो भी अपने छत्त उप्परा दिक्खी सकदी ही, फिर इत्थै केह् लैन आई आं तुस?" साढ़ा तुं'दा बी प्रश्न ऐ, इही प्रश्न ऐ। इ'यै मन्नी लैओ कि तुस कथा च आई आं, केह् लैन आई आं? आलूएं दा डूना खाने लेई आई आं कि अपनी कोई स्हेलियें कन्नै गप्पां लाने लेई आई आं कि चौं दे चेह्‌रे दिक्खने लेई आई आं? एह् ते तुसेंगी बजार जाइयै बी लब्भी सकदे। बजार चली जाओ ते लब्भी जाने, ज्हारां चेह्‌रे लब्भी सकदे। फिर कथा च केह् लैन आई आं? प्रश्न उठदा इक, भगवान गै पुच्छा दे न, मतलब, केह् लैन आई आं? ये भी एक प्रश्न है। मानो कि भगवान ही पूछ रहे हैं, आप ही गोपियों के रूप में जहां बैठे हैं, भगवान ने बंसी बजा करके आपको बुलाया और पूछ रहा है आपको, क्यों आई हो, किस लिए आई हो? भगवान उ'नें गोपियें आखदे, "मड़ियो, अद्धी राती आई ओ, कुतै सप्प खाई ओड़ो, कोई शेर, बब्बर शेर खाई ओड़ो, कोई चित्तरा खाई ओड़ो, कोई अजगर खाई ओड़ो, क्योंकि राती बन दे जेह्‌ड़े जानवर न, ओह् जल पीने लेई जमुना च औंदे न और तुस उं'दे शिकार बनी जागियो।" मौत दा भय दिखाया। पैह्‌ले लोक लज्जा दा डर पाया, भई लोक केह् आखङन, कुत्थै गेई फलाने दी जनानी। फिर उ'नेंगी मृत्यु दा डर पाया। और भगवान उ'नें पुच्छी जा दे बार-बार। गोपियें हिम्मत कीती और कृष्ण गी आखेआ, "कृष्णा, जेकर इ'यै नेही बेइज्जती करनी, सद्देआ कैह्‌ली सानू? साढ़ा इक्कै मत ऐ, इक्कै भाव ऐ। जदुआं दी असें तुं'दे दर्शन कीते दे ना, एह् जेह्‌ड़ा साढ़ा मन ऐ, तुं'दे चरण रूपी पिंजरे दा पंछी बनी गेदा ऐ। रौह्‌ने आं अस घर बिच आं, लेकिन साढ़ा घर बिच मन निं लगदा। जदुआं दा तुआढ़ा दर्शन कीते दा ऐ, साढ़े कम्म उजरी गे सारे, साढ़े कारे ठप्प होई गे, साढ़े कम्म बर्बाद होई गे। रोटी घर बनानी आं, ध्यान तुआढ़े बिच होंदा, फुलका तवे पर सड़ी जंदा ऐ, सासू मां कोला डांट पौंदी। सब्जी बिच नमक केईं बारी दो सिरे होई जंदा, दो-दो तिन्न-तिन्न बारी पाई नी ऐ, चेता गै निं रौंह्‌दा। कदें-कदें दाल चु'ल्ले पर चढ़ाई ओड़नी आं, अग्नि जलांदियां ही नेईं। 2 घैंटे मगरा परतोइयै दिक्खने आं, दाल गली गेदी होनी ऐ, पर पता लगदा कि अग्नि जलाई गै नेईं, खाल्ली उप्पर दाल चढ़ाई ऐ, पानी ठंडा। कृष्णा, एह् तुसें जादू करी ओड़े दा ऐ। और अज्ज अद्धी राती बंसी बजाइयै साढ़ा नांऽ लेइयै सानू सद्देआ, और फिर जे बेइज्जती करनी ते सद्देआ क्यों? रेही गल्ल लोक लज्जा दी, दुनिया केह् आखोग, दुनिया दा कोई डर नेईं, दुनिया दी कोई परवाह नेईं। एह् जेह्ड़ा मन थुआढ़े बिच रमी चुके दा ऐ, इस करियै घर रौंह्दे बी सानू घरा आह्लें कोला डांट पौंदी ऐ। एह् मन रूपी पंछी थुआढ़े चरणें दा अनुरागी बनी गेदा और एह् शरीर पिंजरा ऐ, खाल्ली घर अटके दा। और एह् जेह्ड़ी आत्मा ऐ, एह् आत्मा थुआढ़े मिलन लेई तड़फदी रौंह्दी ऐ। थुआढ़े प्रेम दी खातर अद्धी राती अस अपने घर, परिवार सब छड्डी आई आं और तुस सानू लोक लज्जा दा डर पा दे ओ। सानू दुनिया दी परवाह नेईं ऐ। दुनिया केह् आखोग, एह्दा सानू कोई डर नेईं। रेही गल्ल तुस जेह्ड़ा मौत दा डर पा दे ओ, ओह् ते रेह् दा ही नेईं। एह्दे कोला ते मरना खरा, क्योंकि जेह्ड़ी आत्मा रूपी पंछी इस शरीर रूपी पिंजरे विच कैदी बने दा ऐ और थुआढ़े मिलन दी खातर इक-इक पल तड़फै करै करदा ऐ, एह्दे कोला खरा कि प्राण निकली जान। कम से कम एह् आत्मा रूपी पंछी आजाद होई जा और थुआढ़े चरणें दे दर्शन ते करी पाचै अस, एह्दे कोला ते मरना खरा। इक ते तुसें बंसी बजाइयै सानू सद्देआ। भगवान आखले, "मैं बंसी ते अपने आनंद लेई बजा दा हा, मैं तुसेंगी सद्दा हा।" गोपी आखले, "तुसें बंसी साढ़ा नाम बोलेआ।" भगवान आखले, "एह् कि'यां होई सकदा? ज्हारां गोपियां, मैं कल्ला बंसी बजाने आह्ला, थुआढ़ा नांऽ अलग-अलग नांऽ ऐ, तो मैं इन्ने दा नांऽ लेइयै कि'यां सद्देआ?" भगवान ते बंसी बजा दे हे, लेकिन जेह्ड़ियां गोपियां भगवान गी याद करदियां हियां, भगवान ने उ'नें गोपियें गी याद कीता, तो गोपियां खचोई दी चली आइयां। बंसी दी आवाज जिसलै सुनी, बंसी बिच उ'नेंगी लग्गेआ कि साढ़ा नांऽ भगवान ने पुकारेआ ऐ। ओह् इक गीत नेईं गांदियां मेरियां मातां, बड़ी पैह्लें सुनदा हा, मिगी पंक्ति याद नेईं आवा दी। ओह् चिट्ठी आई बोरी वाले दी, बिच भगतां दा नांऽ बोले। कुछ गीत गांदियां हियां, मिगी हुन याद निं आवा दे ओह् शब्द। टप्पे हे, टप्पे। हैं? दो फुल्ल सजा लेइए, पिच्छू कोई कम्म करिए, पैह्ले गुरां नू मना लेइए। उस्सै टप्पे दा इक पंक्ति ऐ, ओह् केह् ही? कोठे ते कां बोले, चिट्ठी आई बोरी वाले दी, बिच भगतां दा नांऽ बोले। हाँ, क्या बात, बहुत अच्छा, धन्यवाद, याद कराई ओड़ेआ। एह् टप्पे गांदे हे निक्के होंदे अस। बड़ी पैह्लें जिसलै कीर्तन करदे हे, उसलै सुनदे हे अस। तो अज्ज गोपियें गी चिट्ठी आई, कोह्दी? बंसी आह्ले दी। और बिच उं'दा नांऽ बोले, उ'नें आखेआ, "तुसीं नांऽ बोलेआ साढ़ा।" भगवान आखले, "कि'यां मनोई सकदा?" चलो, भगवान आखदे, "ठीक ऐ, मन्नेआ, मेरा कल्ला बोर्ड ऐ, तुस ज्हारें दी संख्या बिच ओ, और तुसें अपनी बनाई गै लैनी। चलो, मैं मन्नी लेआ, थुआढ़ा नांऽ मैं बोलेआ, पर गोपियो, इक गल्ल सनाओ, कोई पराया मर्द अद्धी राती कुसै गी आवाज देइयै, नांऽ लेइयै उसी आवाज देऐ और बुला, तो क्या एह् नारी दा धर्म ऐ कि उन्नै अपने पति गी छड्डियै पराए पुरुष गी मिलने गी चली जाना चाहिदा? तुस सनाओ, एह् प्रतिव्रता नारी दे लक्षण न? जे में थुआढ़ा नांऽ बी बोलेआ, तुस अपने-अपने खसमें गी छड्डी आइयां, अपने-अपने पतियें गी छड्डी आइयां, क्या एह् धर्म दे विरुद्ध नेईं? एह् पतिव्रता नारी दे लक्षण अपने पति गी छड्डी आना? भगवान गोपियें गी पतिव्रता नारी दी कथा सुनांदे। गोपियो, पतिव्रता नारी जेह्ड़ी होंदी ना, ओह्दा बड़ा प्रभाव होंदा। जेह्ड़ी पतिव्रता नारी ऐ, ओह् अपने पति उप्पर, अपने बच्चें उप्पर कदें बी कोई कश्ट नहीं होन दिंदी। और एह् नारी जेह्ड़ी ऐ, इक बड़ी शक्ति ऐ, इक सुप्रीम ऐ, इक बड़ी पावर ऐ। साढ़ियां मातां करवा चौथी दा व्रत करदियां। कुछ मेरियां माता भैनां तां हर चौथी दा व्रत करदियां, म्हीने दा इक व्रत, बड़ा कठिन व्रत ऐ। करवा चौथी आह्ला रखोई जंदा ऐ, ओह् कोई ज्यादा मुश्कल नहीं। जदूं करवा चौथ होंदी ना, अदूं इन्नी प्यास नहीं लगदी। पता लगदा ऐ जिसलै मई, जून, जुलाई आह्ला म्हीना होंदा ऐ, मूंह सुक्का दा होंदा, और जेह्ड़ियां भैनां व्रत करवा चौथी आह्ला ते कु'न नहीं रक्खी लैंदा, उसलै ते त्रेह् गै नहीं लगदी ऐ। ओह् मेरे ख्याल च माघ म्हीने च गै औंदा कुतै करवा चौथ जेह्ड़ी, जां कदूं औंदी ओह्? हैं? अक्तूबर औंदी ऐ। हां, तो उस बेल्लै मौसम ठीक होंदा, मतलब ठंड दा मौसम होंदा ऐ। में आपे रक्खना होन्ना करवा चौथी दा, इस करियै मिगी पता ऐ। हस्सने आह्ली केह्ड़ी गल्ल, हून तुं'दे आह्ले नेईं रखदे ते में केह् करां? में रक्खना, रक्खना पौंदा, एह् बंदे दा धर्म ऐ। जनानी बेचारी पानी निं पींदी, कैह्दे लेई? कि बंदे दी लंबी उम्र होऐ, में सुहागन रवां। ते बंदे ने निं रक्खना चाहिदा कि मेरी घरै आह्ली दी बी लंबी उम्र होऐ? जे घरै आह्ली गै निं रेही ते बंदा बी ते रंडा बनी गेआ नी। नहीं, हस्सने आह्ली गल्ल निं ऐ। स्हेई मैह्ने दिक्खेआ जा ते दोनें दा फर्ज ऐ, जनानी बंदे वास्तै बर्त रक्खै, बंदा जनानी वास्तै बर्त रक्खै, इक दूए दी लंबी उम्र बधाने लेई। उत्थूं लगदा ऐ कि इं'दा दोनें दा किन्ना प्रेम ऐ। जनानी बेचारी फाके कड्ढदी रौंह्दी, बंदा आवा दा शराबां पियै उस। एह् प्रेम ऐ? तुस बी खबरदार, अज्जै कोला बर्त रक्खना करवा चौथ, ठेका लैते दा तुसें। तुस बी बर्त उसलै रक्खो जिसलै तुं'दा घर आह्ला रक्खै। हस्सने आह्ली गल्ल निं, में गल्ल जेह्ड़ी सनाना ना, मजाका मजाका च सनाना, लेकिन मेरे बर्त, मेरी गल्ल दी जेह्ड़ी कीमत ऐ ना, ओह् पूरी इक इक गल्ल इ'यां बड़ा कीमती, नापी तोली दी लक्ख रपेऽ दी गल्ल होंदी ऐ, और तुस नेईं कोडी मुल्ल पाओ ते मेरा केह् कसूर ऐ? जनानी ने व्रत ओह् रक्खना चाहिदा जेह्ड़ा व्रत पति देव करन। नोट करी लैओ, कल्ले कोई व्रत रक्खने दी लोड़ निं ऐ तुसेंगी, इ'यां फाके कटदे रौह्ना तुसें। ठेका निं लैते दा तुसें कि तुस पति दी लंबी उम्र सोचो और ओह् तुं'दे लेई सोचै ही निं। एह् कोई प्रेम थोड़े ऐ। सज्जा खब्बे गी धोंदा, खब्बा सज्जे गी धोंदा। अज्ज कोला एह् मेरी गल्ल रिकार्ड करी लैओ, नेईं थुआढ़े पति देव मनदे, मोबाइल कड्ढो, रिकार्डिंग करी लैओ एह् गल्ल, और एह् रिकार्डिंग उत्थै रक्खेओ उं'दे सामनै। तुसें चेता भुल्ली जा ते उं'दे सामनै एह् रिकार्डिंग रक्खनी, भई एह् असें कथा बिच सुनेआ, तुस बी रक्खो बर्त। नारी वास्तै कोई व्रत निं ऐ, इक बी व्रत नारी वास्तै निं ऐ लिखे दा। जिन्ने बी व्रत ने, सारे बंदे लेई व्रत न। कास्ती दा व्रत रक्खना ते बंदे रक्खन, पूर्णमासी दा व्रत रक्खना तां बंदे रक्खन। जिन्ने बी व्रत रक्खने न, शिवरात्रि दा व्रत रक्खना ऐ, जन्माष्टमी दा व्रत रक्खना ऐ, सोमवार दा व्रत रक्खना ऐ, मंगलवार दा व्रत रक्खना ऐ, जो बी व्रत रक्खना ऐ, एह् बंदे रक्खन व्रत। ते फ्ही जनानी ने कैह्ली रक्खना? इस करियै रक्खना भई मेरे पति देव ने रोटी खानी नेईं ते में कोह्दे लेई चु'ल्ला चाढ़ना, कोह्दे लेई पकानी ऐ? मेरे पति देव दा व्रत ऐ, इस करियै मेरा बी व्रत ऐ। और जिन्ने बी व्रत हैन, फिर ध्यान कन्नै सुनो, एह् पुरुषें लेई व्रत न। जनानी वास्तै कोई व्रत निं ऐ। जनानी वास्तै इक्को व्रत ऐ, कदें ओह् इक व्रत जनानी करी लै, ओह्दे बिच सारे व्रत आई जंदे न, सारे व्रतें दा फल ओह्दे बिच गै मिली जंदा। ओह् व्रत ऐ पतिव्रता दा व्रत। अगर नारी पतिव्रता व्रत रक्खी लै, एह्दे कोला बड्डा व्रत ही कोई नेईं। और ना गै नारी गी कोई फाके कट्टने दी लोड़ ऐ। एह् बंदा व्रत रक्खै, क्योंकि बंदे ने अद्धा फल नारी गी देना ऐ। इस करियै बंदा बर्त रक्खो, ओह्दे कन्नै जनानी बी रक्खो। कास्ती मोगन जेह्ड़ा ओह्दा पुन्न थ्होना ऐ, ओह्दा अद्धा फल जनानी गी जाना ऐ, अद्धा फल बंदे कोल रौह्ना ऐ। ते तुस कल्ले जिन्ने मर्जी बी बर्त रक्खी लैओ, जिन्नी देर तुं'दा पति बर्त रक्खोग नेईं, कन्नै होइयै मखाग नेईं, इन्नी देर तुस कल्ले फल निं ओह्दा लेई सकदे। इस करियै जिन्ने बी बर्त ने, एह् पति वास्तै बर्त न। और पति दे संग बिच फिर पत्नी बर्त रखदी ऐ। नारी लेई कल्ला बर्त अगर कोई है तो पतिव्रता दा बर्त ऐ। तो भगवान कृष्ण एहो ही ते गल्ल आखा दे न। साढ़ियां जेह्ड़ियां बुड्ढियां पैह्लें चली गेइयां ना, उ'नेंगी कोई इन्ना नेईं पता कोई बर्त नत्ते दा, लेकिन ओह् पतिव्रता दा पालन करदियां हियां। अनपढ़ बेशक निं हियां, लेकिन पराए मर्द कन्नै नजरां नेईं मलांदियां। अपने पिता दी, अपने पति दी, अपने ससुर दी लाज रखदी ही। ओह् इस गल्ल दा उ'नेंगी पूर्ण ध्यान होंदा हा। इस करियै ओह् उं'दा इक्को व्रत हा, पतिव्रता व्रत। और उस पतिव्रता दे व्रत कन्नै गै ओह् महान बनी गेई। अज्ज तक उं'दा नांऽ चला दा ऐ। हून एह् पतिव्रता आह्ले बर्त बुर्त भुल्ली भाल्ली गेइयां, इस करियै ड्रामा बड़ा होई गेआ। कोई संडे गी जाइयै ब्याह ला दी, कोई जाइयै मलाह गी जाइयै ब्याह ला दी, कोई उसी ला दी जी धर्मराय दे मुंहै गी बर्फी ठोका दी, बदो बदी, "लै मिट्ठा खा भ्रावा, एह् लै पैन दी कापी ते मेरे कोला जेह्ड़ियां गलतियां होई दियां ना, उगड़ा बरका फाड़ियै ते नमीं कापी ला।" ओह् बर्फी कुत्थै खा? ते ओह् बदो बदी ठोका दी, कि ओह् डर लगदा निं अपने पाप कोला। और जेह्ड़ी नारी पतिव्रता दा पालन करदी ऐ, उसी जेह्ड़े ड्रामे करने दी लोड़ गै कोई निं ऐ। ओह् पतिव्रता दे प्रभाव कन्नै पार टप्पी जंदी। तो भगवान कृष्ण भी एहो ही गल्ल आखा दे कि देवियो, तुस अपने अपने पति गी छड्डियै अद्धी राती वन बिच आई ओ। क्या ये पतिव्रता नारी दा स्वभाव है? ऐसा करना चाहिए पतिव्रता नारी ने? भगवान सना दे पतिव्रता नारी कैसी होंदी है। पतिव्रता माता अनसुईया रेही और पतिव्रता दे प्रभाव कन्नै ब्रह्मा, विष्णु, शिव गी 6-6 म्हीने दे बच्चे बनाइयै अपनी गोदी च खड़ाई लेआ। अत्रि ऋषि दी पत्नी अनसुईया इस धरा दे उप्पर बड़ी पतिव्रता नारी होई है। इस संसार विच सब तो बड्डी पतिव्रता नारी माता अनसुईया आई। माता अनसुईया दा इन्ना प्रभाव हा पतिव्रता दा कि त्रिलोकी तोड़ी खबर पुज्जी। ब्रह्मा, विष्णु, शिव दे घर आह्लियां, उ'नेंगी पता लग्गेआ। जिसलै सुनेआ भी साढ़े कोला भी कोई बड्डी पतिव्रता है, ब्रह्मा, विष्णु, शिव दी अर्धांगिनी गी जिसलै पता चलेआ, सोच लगियां साढ़े कोला भी कोई बड्डी पतिव्रता होई गेई कोई भूलोक दे विच। भगवान गी देवियां पुच्छन लगियां, उ'नें आखेआ भी नांऽ ते बड़ा सुना दे आं कि अत्रि ऋषि दी पत्नी बड़ी पतिव्रता ऐ, पर कदें असें दिक्खेआ नेईं, परखेआ नेईं। उं'दी परख करगे ते पता चलना। तां इक दिन त्रै ब्रह्मा, विष्णु, शिव कट्ठे होए, भूलोक बिच आइयै कि चलो दी परीक्षा लैने आं, अनसुईया किन्नी पतिव्रता ऐ। तां ओह् अत्रि ऋषि दे घर अलख जगाए। अत्रि ऋषि दे घर कोई संतान ते है ही नहीं। दोए मियां बीबी रौंह्दे न, लेकिन एह् अनसुईया जेह्ड़ी ऐ बड़ा पतिव्रता दा व्रत दा पालन करदी। तो ब्रह्मा, विष्णु, महेश तीनों शिव बनियै, सॉरी, तीनों साधु बनियै आई गे। ब्रह्मा, विष्णु, शिव तीनों साधु बनियै, साधु वेश बनाइयै आई गे। अलख जगाई अत्रि ऋषि घर नेईं हे, कल्ली अनसुईया माता ही, ते उस मौके पर गे परीक्षा लैने लेई, भी किन्नी पतिव्रता ऐ। जिसलै अलख जगाई, अनसुईया माता ने आखेआ, "महात्मा जी बैठो, जलपान करो, रोटी खाओ, प्रसादे चक्खियै जाओ, साढ़े घरा दा कोई खाली निं जाना चाहिदा।" उ'नें आखेआ, "भुक्ख ते लग्गी दी ऐ, पर अस रुट्टी उत्थै खन्ने आं जेह्ड़ा कोई निवस्त्र होइयै रुट्टी बनाइयै सानूं खला। तेरे पति देव घर है नेईं, और तू निवस्त्र होइयै सानूं रोटी खलाई निं सकदी।" अनसुईया आखन लगी, "महात्मा जी, कैसी गल्ल करा दे ओ? तुस खाने आह्ले बनो, मी खलाने दी जाच ऐ।" हैं? निवस्त्र मतलब पैह्ले-पैह्ले माताएं बी, जेह्ड़े अजकल सिस्टम चले दा, एह् सिस्टम निं हा। पैह्ले-पैह्ले माता रसोऽ किन्नी पवित्र बनांदियां ही, चौका पोचा लाइयै, और फिर ओह् पेटीकोट जेहा पांदियां ही, मतलब कि जेह्ड़ी कपड़े पाइयै निं करदियां, एह् हूना दी गल्ल ऐ, में दिक्खे दा। चौका लाइयै फिर ओह् इक पेटीकोट च, मतलब कि एह् पजामा जां प्लाजो जो बी पाए दा, सलवार बगैरा नेईं पाइयै चु'ल्ला बनांदियां, क्योंकि भगवान गी भोग लगदा हा, ठाकुर जी गी अंदर भोग लगदा हा। इस करियै रसोई च ओही जंदी ही जेह्ड़ी पवित्र नारी होंदी ही। तो दरानियां जठानियां कट्ठियां रौंह्दियां हियां। जे कोई मासिक धर्म च मां भैन चली जंदी, दूई रसोऽ संभालदी ही। अज्जा कल्ला आह्ला कम्म थोड़े ऐ। तो बड़ी पवित्रता ही। साढ़े बजुर्ग रसोऽ बनांदे महाराज, बड़ी पवित्रता ही। कुसै दे घर सांत होनी जां कोई रोटी बननी, तो में दिक्खे दा बजुर्ग जनेऊ पेदा होना और इक गमछा लाके लाए दा होना, लाचा बन्ने दा होना, ओह् धुप्प होनी, उद्धर अग्नि होनी, पसीना बेचारे गी चला दा होना, सर्दी होऐ तां बी ओह् रसोऽ ऐसी पवित्र बनांदे हे। और याद करो महाराज, उस रसोई दा स्वाद किन्ना होंदा हा। मन करदा हा कि भत्त खंदे गै रौह्चै, क्योंकि उंदी शुद्धता और पवित्रता कन्नै बनी दी रसोऽ ही। अज्ज किन्ने किन्ने हलवाई मसाले ठोकी जा दे, किन्ने किन्ने तड़के पाई जा दे, ओल्लै दे सिवाए नमक, मिर्ची और माड़ा जेहा तेल तड़का लगदा हा। लेकिन उंदी जेह्ड़ी तपस्या ही, उंदी जेह्ड़ी मेहनत ही, उंदी जेह्ड़ी साधना ही, ओह्दे बिच स्वाद होंदा। और घर दे बिच बरगत ही होंदी ही, 10-10 ञ्याणे खाने आह्ले होंदे हे, और जेह्ड़ियां माता रसोऽ गी पवित्र बनांदियां ही, उस घर दे बिच बरगत ही होंदी ही। अज्ज घर दे दो-दो ञ्याणे न, सारी फैमिली कमा दी ऐ, पर फिर बी पूरियां निं पवा दियां, बेबरगती होआ दी ऐ। खैर, एह्कड़ा टापिक में छेड़ना निं ऐ। अज्जै दी ध्याड़ी रेही एह् कल्ला दा, कल ते मकाइयै चली जाना, तुस दुखी होई जाओ। भाई, तुसें सारें गी पता ऐ कि अज्ज केह् होआ दा ऐ। वैसे ऐ जो बी होआ दा, गलत होआ दा, पर में ज्यादा बोलां तो माता नाराज होई जाङन, मातृ शक्ति दुखी होई जंदी। और वैसे भी मेरी कथा पुरुष मते सुनदे। मेरे यूट्यूब च चैनल च भी में दिक्खना, पता लगदा ना कि बंदे ज्यादा सुना दे, जनानियां ज्यादा सुना दे। तो पुरुष वर्ग ज्यादा सुनदे कथा, क्योंकि थोड़ियां गल्लां कड़बियां होंदियां, पर ऐ सच्च न। एह् गल्लां शास्त्री महाराज गै नेहियां कौड़ियां बोली गे हे, ते महाराज शास्त्री होरें गी ते दुद्धै बिच पाइयै घोलियै पलाई ओड़ेआ। ओह् ते भगवान हे, उ'नें पचाई लेआ। जेकर कुसै भैन गी रोह् मेरे पर चढ़ी गेआ ना, ते समझी लैना। इस करियै में कन्न पकड़ना, जेकर तुसें कोई मेरे कोला गल्ल ऐसी निकली गेई होऐ, मिगी अजें 4 रोज करनियां न कथा, अजें तौले निं में जाना। में कुड़ा शास्त्री नेईं कि में पीयै ते पचाई लैगा। तौबा, तौबा, तौबा। एह् नेहियां गल्लां महाराज बोलदे हे, कड़बियां। इस करी कथा ओही अज्ज सुनदा ऐ जीव, जेह्ड़ी साढ़े मन दी अनुकूल कथा होऐ। ते में परानियां गल्लां छेड़ा दा, इ'यां बुड्ढे बुड्ढे आह्लियां गल्लां। ओह् समें निकली गेआ। अज्ज पढ़े लिखे दा जमाना ऐ, उस बेल्लै अनपढ़ हा, उ'नें नेईं पता होना इ'नें गल्लें दा। अज्ज जेह्ड़ियां पढ़ी लिखी दियां मातां न, होई सकदा कोई धर्म बदली गेआ होऐ, तो अज्ज कोई परहेज नेईं रेहा ऐ। पर अज्ज बी कोई धर्म दे उप्पर चलै तो महाराज केह् नेईं करी सकदा? इत्थै गै सारा किश ऐ। अनसुईया माता ने ओह् जेह्ड़े त्रै महात्मा बनियै आए, ब्रह्मा, विष्णु, शिव, हत्थै बिच पानी लैता, भगवान दा ध्यान कीता, भगवान, अगर मैं सचमुच पतिव्रता नारी आं, ते जेह्ड़े त्रै बावे आए दे ना, एह् 6-6 म्हीने दे ञ्याणे बनी जान। पानियै दा छट्टा मारेआ, ब्रह्मा, विष्णु, शिव उस्सै बेल्लै लगी पे करन, "उएं, उएं, उएं।" हुन 6-6 म्हीने दे बच्चे बनाई ओड़े अनसुईया माता ने, इसी आखदे पतिव्रता नारी। ते अनसुईया ने फटाफट अपना कुर्ता खोह्लेआ, कमीज खोह्ली, जेह्ड़े टल्ले कपड़े लाए दे हे, आटा गुन्नियै लगी पेई बनान, दाल चावल फुलके पकाए। हुन 6 म्हीने दे बच्चे सामनै मां नंगी ऐ चाहे खट्टी दी ऐ, उ'नेंगी केह् फर्क पवा दा? छोटे बच्चे सामनै ते मां कपड़े बदली लैंदी, उसी कोई शर्म थोड़ी ऐ कि ओह् बच्चा ऐ। हुन जिसलै ब्रह्मा विष्णु 6-6 म्हीने दे बच्चे बनाई ले, तो अनसुईया माता ने वस्त्र रहित रोटी बनाई, और रोटी बनाई गै नेईं, इ'नें बच्चें गी गोदी च बठाइयै, 6 म्हीने दे बच्चे गी ते खलानी बी, मतलब कि अन्नप्राशन होंदा ना, ओह् कदें-कदें चावलें दे दाने मिंदी-मिंदियै मुंहै च देआ दी, कदें ग्राह् दाली च ओह् करियै देआ दी। 6-6 म्हीने दे बच्चे बनाइयै 6 म्हीने तक्कर जानी कि उं'दा पालन करदी रेही। देवियां परेशान होई गेइयां, साढ़े आह्ले देवते गे केह्ड़े लोक च? कोई खबर निं, कोई किश निं। इक दिन नारद जी गे बैकुंठ धाम, लक्ष्मी आखन लगी, "नारद जी, कुतै साढ़े आह्लें गी दिक्खेआ? स्वामी होर गैब होई गे।" आखन लगी, "मी निं लब्भे।" लक्ष्मी आखन लगी, "6 म्हीने होई गे गेदे।" शिवलोक बिच जाइयै दिक्खेआ तां शिव जी बी नेईं। उद्धर माता जी पुच्छा दियां, माता पार्वती पुच्छा दियां, "नारद जी नेईं दिक्खेआ?" उ'नें आखेआ, "नेईं दिक्खेआ।" ब्रह्मलोक च जाइयै दिक्खने गे तां उत्थै बी जाइयै पुच्छा दी कि ब्रह्मा कुद्धर गे? ब्रह्मा दी अर्धांगिनी पुच्छा दी। तो नारद जी सोचन लगे, त्रै केह्ड़े लोक च दा वीजा लोआइयै चली गे? लक्ष्मी गी पुच्छेआ कि कुद्धर गे? आखन लगे, "बस पतिव्रता दी गल्ल चला दी, अनसुईया दी गल्ल चला दी।" तो नारद जी अत्रि ऋषि दे घर आए। अत्रि ऋषि दी कुटिया बिच जिसलै नारद ने अलख जगाई ते अग्गै ब्रह्मा, विष्णु, महेश त्रै गीत गा दे, उएं, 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 त्रै। ओह् इक गी चुप करा, दूए गी चुप करा, रौला पेदा। तो नारद जी सोचन लगे कि एह् की गल्ल ऐ, एह् त्रै त्रै कट्ठे ञ्याणे इक्कै जेह्। तो नारद जी ने बी अपनी वीणा छेड़ी लेई, नारायण नारायण करदे जिसलै गे, अत्रि ऋषि गी जाइयै आखन लगे, "महाराज मुबारखां न, त्रै त्रै ञ्याणे थुआढ़े खेला दे, बड़ियां बड़ियां मुबारखां।" अत्रि ऋषि आखन लगा, नारद गी आखन लगा, "भरावा, एह् मेरे निं होऐ नी।" उ'न्नै आखेआ, "तुं'दे निं हैन ते कुत्थूं लेआंदे पकड़ियै?" आखन लगे, "एह् ते मेरी घरै आह्ली दा खेल ऐ, उ'ऐ जानै एह् लीला।" नारद जी समझी गे कि जेकर एह् तुं'दे नेईं ते उं'दे आह्ले ते जरूर हैन। और जि'यां ध्यान मारियै दिक्खेआ तो ब्रह्मा, विष्णु, शिव ही बाल रूप में खेलते हुए नजर आए। नारद जी ने फटाफट पानी पीता घुट्ट, ते उस्सै बेल्लै अत्रि ऋषि गी दर्शन देई। अत्रि ऋषि आखा दे, "बैठो।" नारद जी आखन लगे, "नेईं, मी बड़ी जल्दी जाना ऐ।" नारद जी नारायण, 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 नारायण करदे वैकुंठ धाम दे बिच पुज्जियै माता लक्ष्मी गी सनाया, त्रौनें देवियें गी जाइयै सनाया, "देवी, थुआड़े आह्ले मिली गे, थुआड़े आह्ले मिली गे भूलोक दे बिच, पर में उ'नेंगी पहचानी निं सकेआ, मेरे कन्नै चलो, अपने अपने आह्ले गी पहचानो ते लेई आओ।" हुन त्रै देवियां आइयां, जिसलै ब्रह्मा, विष्णु, शिव गी बाल रूप बिच दिक्खेआ ते ओह् बचारियां पछानी निं सकियां। हुन केह् पता मेरे आह्ला केह्ड़ा ते तेरे आह्ला केह्ड़ा ऐ, इ'यां निं कुतै दूए गी हत्थ लाई ओड़न ते पतिव्रता धर्म भंग होई जा। इस करियै त्रै देवियां परेशान, ओह् आखै, "तू पहचान", दूई आखै, "तू पहचान।" ओह् पहचानन कि'यां? तो आखिर बिच त्रै देवियें, केह् नां, अनसुईया माता दे अग्गें हत्थ जोड़े, आखन लगे, "देवी, एह् साढ़े पति देव 6 म्हीने होई गे, तू इ'नेंगी बच्चे बनाइयै, कैदी बनाइयै रक्खे दा, ते अस इं'दे बगैरा परेशान होई गेदियां, साढ़े आह्ले बापस लौटाई ओड़ो।" अनसुईया माता आखा दी, "में केह्ड़ा कोई रस्सा पाए दा? जे तुं'दे आह्ले हैन, अपने अपने आह्ले पहचानो, लेई जाओ।" ओह् आखन लगी, "इ'यां कि'यां पहचानचै? जि'यां एह् आए हे, उ'ऐ जे बना।" तो उ'न्नै केह्ड़ा कोई उत्थै कोई कला दस्सनी ही, कोई कारागिरी थोड़ी करनी। हत्थै च जल लैता, आखन लगे, "हे विधाता, अगर मैं पतिव्रता नारी आं, ते जनेह् साधु दे रूप बिच आए हे, उ'ऐ नेह् बनी जान।" उ'नें पानियै दी छिट्टी मारी, तो त्रै साधु दे रूप बिच प्रगट होई गे और दिखदे दिखदे ब्रह्मा, विष्णु, शिव प्रगट होई गे। पतिव्रता नारी दा एह् प्रभाव होंदा ऐ। ब्रह्मा, विष्णु, महेश गी 6-6 म्हीने दे बच्चे बनाई ओड़ेआ। एह् कोई दंत कथनी नहीं ऐ, रियल कथा ऐ माता अनसुईया दी। पतिव्रता नारी ऐसी होंदी ऐ। तो भगवान कृष्ण भी सुना दे पतिव्रता नारी दा प्रभाव। आखदे, देवी, इक नारी पतिव्रता अपने पति दी सेवा बिच लग्गी दी और दूसरी तरफ ओह्दा बच्चा गोदी च बैठे दा ऐ, ओह् अपने पति गी पंखा झोली जा दी ऐ, पक्खी झोला दी ऐ, सेवा बिच ऐ, और बच्चा उसदा उट्ठियै अग्नि आह्ले पासै दौड़ी गेआ। बाहर चुल्हे च अग्नि जला दी ही, और जि'यां बच्चा दौड़ियै ओह्दे च गेआ, अग्नि च खिलौना समझियै अग्नि बिच प्रवेश करी गेआ, तो पतिव्रता नारी उट्ठी नहीं, सोच लेई, "जे मैं उट्ठी तो पति दी नींदर खराब होनी ऐ, मैं पक्खी झोला दी आं, तो मेरे पति दी नींदर खराब होई जानी ऐ।" तो उत्थूं दा गै ध्यान कीता, "प्रभु, अगर मैं पतिव्रता नारी आं ते मेरे बच्चे दा ध्यान रक्खेओ।" बच्चा अग्नि विच डिग्गी पेआ और भगवान दी ऐसी किरपा होई, उस पतिव्रता नारी दे प्रभाव कन्नै भगवान ने अग्नि बिल्कुल शीतल करी ओड़ी। अग्नि दा तेज खत्म होई गेआ। बच्चा अग्नि विच बैठे दा, लेकिन उसी कोई कष्ट नहीं पुज्जेआ। और जि'यां ओह्दे पति ने जाइयै उस बच्चे गी चुल्हे बिच्चा बाहर कड्ढेआ, तां दिक्खेआ उसी इक बी फड़ाक नहीं पेदा। भगवान आखदे, "गोपियो, एह् होंदी ऐ पतिव्रता नारी।" और तुस अद्धी अद्धी राती अपने अपने पतियें गी छड्डी आइयां, एह् कोई पतिव्रता नारी दे लक्षण? गोपियें हिम्मत कीती, क्योंकि एह् भगवान गी कांत मनदियां न, एह् भगवान गी पति मनदियां हियां। तो गोपियें जवाब दित्ता कृष्ण गी, आखन लगे, "कृष्ण, साढ़ी बी इक कथा सुनो।" भगवान आखन लगे, "तुस बी सनाओ।" आखन लगे, "अगर कोई नारी अपने पति कन्नै खूब प्यार करदी ऐ, तो अगर ओह्दा पति उसी छड्डियै दूर चली जा, उसी आखी आ कि जिन्नी देर तकर मैं आवां नेईं, इन्नी देर तकर तू मेरी फोटो जां मेरी कोई मूर्ति कन्नै गल्लां करेआं, एह्दे कन्नै गल्लबात करियै तू जीवन दे दिन कट्टेआं, इसी भोग लायां, एह्दे संग बिच रोंदे रोंदे दिन बतीत करेआं।" काफी समें बीतने दे बाद च इक दिन ओह्दा पति रात दे 12 बजे औंदा ऐ और ओह् दरवाजा बंद करियै अपने पति कन्नै गल्लां करा दी ऐ। तो बाहरूं ओह्दा, मतलब, अंदर जेह्ड़ा फोटो ऐ, फोटो कन्नै गल्लां करा दी ऐ, ते बाहरूं ओह्दा पति आइयै कुंडा खड़कांदा ऐ, "कुंडा खोलो, कुंडा खोलो।" गोपियां आखदी, "कृष्ण, उस नारी दा केह् धर्म ऐ? उन्नै कुंडा खोलियै, दरवाजा खोलियै अपने पति कन्नै मिलना चाहिदा जां पति दी फोटो जां ओह्दी मूर्ति कन्नै गल्लां करदे रौह्ना चाहिदा?" भगवान आखन लगे, "जे ओह्दा असल बिच पति मिली गेआ ऐ, आई गेआ ऐ, ते उन्नै फोटो छड्डियै अपने असली पति कन्नै मिली लैना चाहिदा।" गोपियां आखन लगियां, "असें बी ते इ'यै कम्म ते कीता असें। जेह्ड़े साढ़े पति न, ओह् पति प्रभु थुआड़ियां फोटो कापियां न, थुआड़ा स्वरूप न, ओह् थुआड़ियां गै कापियां न। असल बिच तुस गै पति ओ, ओह् पति साढ़े शरीर दे पति न और तुस साढ़ी आत्मा दे पति ओ। जे तुसें कुंडा खड़काया अज्ज रात दे 12 बजे, अस उ'नें पतियें गी छड्डियै जे तुआड़ी शरण बिच आई आं, अगर एह् पाप ऐ, तो सारी दुनिया गी अस आखना चाह्न्ने आं कि तुस बी एह् गलती जानियै करो जेह्दे कन्नै परमात्मा दा मिलन होई। वास्तव च कोई कुसा दा पति नहीं, कोई कुसा दी पत्नी नहीं, कोई कुसा दा बच्चे नहीं है। एह् सब शरीरिक संबंध न। आत्मा दा संबंध सिवाए परमात्मा दे कुसै कन्नै नहीं है। एह् आत्मा परमात्मा दा अंश ऐ और एह् परमात्मा दा गै रौह्ना ऐ, चाहे किन्ने शरीर धारण करी लैचै, किन्नी जोनियें च प्रवेश अस करी लैचै, एह् आत्मा परमात्मा दी ऐ। एह्दा दूसरा कोई मालक नहीं बनी सकदा। ईश्वर अंश जीव अविनाशी, अस ओह्दे अंश आं। एह् आत्मा ओह्दा अंश ऐ। शरीर दा कोई पति ऐ, शरीर दी कोई पत्नी ऐ, शरीर दी कोई धी ऐ, शरीर दा कोई पुत्र ऐ। आत्मा दा संबंध सिर्फ और सिर्फ परमात्मा कन्नै ऐ। जिसी इस गल्ल दा पता चली जंदा ऐ कि आत्मा दा संबंध परमात्मा कन्नै, ओह् घर बिच रौंह्दे होई बी उच्च कोटि दा महान साधु ऐ, संत ऐ। और जिसी इस गल्ल दा नेईं पता, ओह् घर छोड़ियै बी सिवाए टुकड़े मंगने दे कुछ बी हासल नेईं करी सकदा। जिसी इस गल्ल दा पता ऐ, ओह् घर बिच रौंह्दे बी विराग धारण करी लैंदा ऐ। परिवार दा पालन करना मेरा धर्म ऐ और वास्तविक च मेरा संबंध तो परमात्मा कन्नै ऐ। शास्त्री महाराज ने बड़ा सरल सनाए दा ऐ, मुख यार वल, पिट्ठ संसार वल। मतलब पिट्ठ संसार वल होई जा, मुख यार मतलब परमात्मा वल। ते असें थोड़ी जेही डायरेक्शन चेंज ऐ कीती दी। असें मुख करी लेदा संसार वल और पिट्ठ करी लेदी करतार वल। और कदें थोड़ी जेही डायरेक्शन चेंज करी लैचै तो समझो गल्ल बनी जा। जिन्ना अस संसार लेई रोने आं, परिवार लेई रोने आं, कदें इन्ने अत्थरू परमात्मा दी याद विच निकली जान ना, तो मैं ते आखे दा कि जीवन सफल होई जा। लेकिन संसार लेई रोने आं, परिवार लेई रोने आं, रिश्ते नाते लेई रोने आं, परमात्मा दी याद विच आंसू नहीं निकलदे। परमात्मा दी याद विच कोई विरला विरला, कोई विरला विरला रोंदा ऐ। और ओह्दी प्रेम दी जेह्ड़ी तड़फ ऐ, ओह् वक्खरी तड़फ ऐ। शास्त्री महाराज गी कदें कुसै ने रोंदे नहीं दिक्खेआ, पर शास्त्री महाराज जिसलै कृष्ण प्रेम बिच रोंदे हे ना, तो रोई रोइयै कदें कदें ओह् सुत्ते दे, मतलब कि जिसलै उ'नेंगी लेटने दा मौका लगदा हा, तो ओह्दे प्रेम बिच केईं बारी रोना उ'नें, रोई रोइयै तां सरैह्ना गिल्ला करी ओड़दे हे शास्त्री महाराज। और दिक्खो, ओह्दी प्रेम दी तड़फ किन्नी ही, रिश्ते नाते भी छड्डे, मां प्यो भी छुट्टी गे, छोटे जे गंगाधर जी 8-9 साल दे छड्डी ओड़े। ना भ्राएं दा मोह रेहा, ना ताए चाचे दा मोह रेहा, ना पिता दा, ना माता दा, ना बेटे दा, ना पत्नी दा, इत्थूं तक के इस शरीर दा भी मोह नेईं शास्त्री होरें गी। कृष्ण मिलन दी लालसा बिच इस शरीर दा भी त्याग करियै 1992 अप्रैल म्हीने दी 26 तरीक सवेरै सवेरै 4 बजे कन्नै इस शरीर दी आहुति देइयै परलोक गमन करी लेआ। या मरने से जग डरे, मोरे मन आनंद, कब मरूं कब पाऊं पूर्ण परमानंद। ओह् कोई बिरला बिरला इस संबंध गी जानदा ऐ, और जेह्ड़ा जानी लैंदा ऐ, ओह्दे कन्नै उस चाल्ली दी प्रीत पेई जंदी ऐ, फिर ते शरीर दा मोह भी नहीं रौंह्दा ऐ। अस तुस रोज नेईं ते दूआ त्रीया दिन ते कांगी होंदी ऐ ना, दूआ त्रीया दिन शीशे च जाइयै मुख दिक्खने आं, पर जिनेंगी, जिंदी अक्ख त्री खु'ल्ली जंदी ऐ, उंदे सिर दे जटां बनी जंदियां। शरीर दे उप्पर गर्म गर्म तत्ती तत्ती सुआह् सुट्टदे, मूंहां गी बभूती मली लैंदे, पूरे पिंडे गी बभूती मलियै कुंभ दे दर्शन करियै आए ना जेह्ड़े जेह्ड़े, उ'नेंगी पता ऐ। किन्ने नांगे साधु बेचारे इ'यां बहरूपिये बनियै फिरा दे, कोह्दे लेई सुआह् पाई दी उ'नें? परमात्मा दी खातर। एह् मन बड़ा चंचल ऐ, एह् मन कुतै संसार विच फसी निं जा, इस करियै अपने शरीर दा स्वरूप गै बदली ओड़दे। कोह्दी खातर? ओह्दी खातर। कुसै बिरले बिरले दी अक्ख खुलदी ऐ महाराज। और अज्ज एह् गोपियें कृष्ण दी खातर, ध्यान देना, एह् कथा थोड़ी लंबी निं होई जा, मैं बड़ी कोशिश करना भई थोड़ा शार्टकट चलां, पर मेरे कोला शार्ट बजदी नेईं। मी लांग रस्ता बड़ा पसंद औंदा ऐ, क्योंकि लांग रस्ते ट्रैफिक बड़ी घट्ट होंदी, शार्ट रस्ते ट्रैफिक बड़ी होंदी, एक्सीडेंट बड़े होंदे, क्योंकि हर बंदा शार्ट तुपदा ऐ। लांग रस्ते विच तेल जरूर लगदा ऐ, टाइम जरूर लगदा ऐ, पॉल्यूशन भी घट्ट ऐ, एक्सीडेंट दा भी खतरा घट्ट ऐ, और ऑक्सीजन भी भरपूर मिलदा ऐ महाराज। इस करियै मी थोड़ा लांग रस्ता बड़ा पसंद लगदा केईं बार। जे तुसें शार्टकट पसंद ऐ तां मैं शार्टकट चली जां, पर ध्यान देना, एह् गोपियां कृष्ण दी खातर अपने पति छड्डी आइयां, अपने बच्चे छड्डी आइयां, अपने घर मकान छड्डी आइयां, अपनी लोक लज्जा गी छड्डी आइयां, अपनी मृत्यु दे डर गी छड्डियै आइयां कृष्ण मिलने लेई। और भगवान गी आखा दियां, "हुन तुस बी सानू नखरे करी करियै दस्सा दे ओ, सब किश तुंदी खातर छड्डियै आइयां, हुन ते स्वीकारो सानू।" तुस साढ़ी आत्मा दे पति ओ। ओह् शरीर दे पति अज्ज बी छुट्टने, कल बी छुट्टने, परसों बी छुट्टने। एह् टब्बर अज्ज बी छुट्टना, 10 सालें बी छुट्टना, 50 सालें बी छुट्टना। इस करियै अस उ'नेंगी छड्डियै तुसेंगी मिलने गी आए आं, क्योंकि तुस साढ़े जन्म जन्म दे पति ओ, आत्मा दे तुस गै पति। तो भगवान गी फिर रास रचानी पेई। पर इत्थै गोपियें गी थोड़ा अभिमान आई गेआ, गोपियें गी थोड़ा अभिमान आई गेआ। गोपियां सोचदियां कि पता निं अस किन्नियां सुंदर आं, अस पता निं किन्नियां सुंदर आं। कृष्ण साढ़े रूप दा दीवाना बनी गेआ शायद। इस करियै जे अस कृष्ण गी पसंद करने आं ते एह् बी सानू पसंद करदा होना। अस पता निं दुनिया कोला किन्नी खूबसूरत आं, जेह्ड़े अद्धी रातीं कृष्ण ने बंसी बजाइयै सानू सद्दी लेआ। थोड़ा बिच अभिमान आई गेआ। और इक गल्ल सुनो, जिसलै अभिमान भीतर आंदा ना, उस बेल्लै परमात्मा दूर करी ओड़दे। कुसै बी गल्ल दा अभिमान आया ते समझो पतन ऐ, डिग्गने दे चांस न। कुसै गल्ल दा अभिमान, कदें बंदा एह् सोची लै कि मेरे कोल बड़े पैसे न, इ'यै अभिमान आई जा तो परमात्मा दूर करी ओड़दे उसी। ओह् पैसे फिर खत्म होंदे टैम निं लगदा, कंगाल होंदे टैम निं लगदा। कुसै गी अभिमान आई जा कि मैं बड़ा पढ़े लिखे दा, मेरे जेहा ज्ञानी गै कोई निं, मूर्ख बनदे टैम निं लगदा। दिमाग दा इक टांका थोड़ा जेहा हिल्ली जा ना, बंदा मैंटल अपसैट होई जंदा। ओह्दी किरपा कन्नै अस बोली पा दे आं, ओह्दी किरपा कन्नै अस सुनी पा दे आं। और जिंदे उप्पर उंदी किरपा नेईं, ओह् इ'यां मैंटल बनियै, पागल बनियै घुमा दे। किसे भी गल्ल दा अभिमान मत करो, पढ़ाई दा अभिमान नहीं करो, सुंदरता दा अभिमान नहीं करो। हून एह् थोड़ा जेहा लकवा मारी जा ना कुसै गी, ते मूंह इ'यां फिरकी जा। केइयें दा फिरके दा दिक्खना, में गल्ल बी जिसलै करदे, इ'यां करियै करदे, फिरकी जंदा मूंह, लकवा मारी जा। कदें बी भुल्लियै अभिमान नहीं करो। गोपी अंदर थोड़ा जेहा अभिमान आई गेआ, तो भगवान ने राधा रानी गी लैता, हजारें गोपी उस्सै बेल्लै त्यागियै चली गे। राधा रानी गी लेइयै दूर चली गे। गोपियां तड़फा दियां, रोआ दियां। कृष्ण दर्शन दी लालसा लेई गोपियें दी बुरी दशा होई। राधा रानी गी दया आई। एह् गल्ल सुनो, राधा रानी ऐसी पावर ऐ, अगर शाम गी मिलना ऐ ना, तो राधा रानी कन्नै वाकफी करनी पौनी ऐ। राधा रानी मिलाई सकदी ऐ सानू भगवान कन्नै। इस करियै हाथ उठा करके कह दो एक बार, "राधे राधे।" आवाज नहीं आई। राधे राधे, राधे राधे। राधा रानी दे अंदर भाव जागेआ। राधा माता सोचन लगी, राधा रानी सोचन लगी कि कृष्ण मिगी अपने कन्नै लेई आए, कोई बड्डी गल्ल थोड़ी ऐ। मेरे बिच और कृष्ण बिच कोई अंतर नहीं। कृष्ण ही मैं हूं और मैं ही कृष्ण हूं। जे कृष्ण मिगी अपने कन्नै लेई आए ना, कोई बड्डी गल्ल थोड़ी ऐ। मैं कृष्ण कोला अलग नहीं, कृष्ण मेरे कोला अलग नहीं, अस इक ही तत्व आं। पर राधा सोच ली, इ'नें गोपियें दा बेचारियें दा केह् बनोग, जिंदे बच्चे बी चली गे, जिंदे पति बी चली गे, जिंदे घर बी छुट्टी गे, जिंदी लोक लज्जा बी गेई। जरा सारा इंदे विच अभिमान आया। एह् कृष्ण गी मिलने लेई कदुआं दी साधना करा दी, कदुआं दी तप करा दी ही, और अज्ज इंदा कृष्ण कन्नै मिलन होया ऐ, पर जरा सारे अभिमान ने भगवान कोला इ'नेंगी दूर करी ओड़ेआ, और भगवान ने इंदा जरा सारा अभिमान स्वीकार नहीं कीता। जेह्ड़ियां सब किश छड्डियै आई गेइयां, अगर कृष्ण ने बी इ'नेंगी छड्डी ओड़ेआ ते इंदा केह् बनोग बेचारियां, एह् ते कुसै जोगियां नहीं रेहियां। तो राधा रानी दे अंदर दया आई कि मैं कुछ करां ताकि गोपियें गी कृष्ण दा मिलन होई जा, पुनः कृष्ण इ'नेंगी मिली जान। तो राधा रानी ने थक्कने दा नाटक करी ओड़ेआ, "कृष्णा, मेरे कोला नेईं चलन होआ दा।" भगवान आखन लगे, "इ'यां कर, तू मेरे कंधे उप्पर बेही जा, मैं चुक्की लैना।" तो कृष्ण थल्लै बैठे, राधा रानी कंधे पर बौह्न गै लगी, तो भगवान राधा गी बी छड्डियै चली गे, क्योंकि राधा रानी ने जानियै एह् नाटक कीता कि मिगी कृष्ण छड्डियै चली जाङन, अगर मिगी छड्डियै चली जाङन ते जाङन कुत्थै? क्योंकि राधा बिन श्याम आधा। मिगी तुप्पने लेई जिसलै आङन, तो मेरी खातर गोपियें गी दोबारा कृष्ण दा मिलन होई जाना ऐ। इस करियै राधा रानी ने थक्कने दा नाटक कीता। कुछ लोग ऐसा भी बोलदे कि राधा रानी अंदर अभिमान आई गेआ। मैं कन्न पकड़ियै, क्योंकि कुतै ऐसा बलोई गेदा होऐ मेरे कोला पैह्ले, तो मैं कन्न पकड़ां। मैं इक बड़े अच्छे रसिक संत गी सुना दा हा इक बारी, उ'नें आखेआ कि राधा रानी दे प्रति बोलना कि ओह्दे अंदर अभिमान आई गेआ, एह् बड़ी मूर्खता, अज्ञानता ऐ। राधा रानी अंदर अभिमान नहीं आया, राधा रानी दे अंदर स्वाभिमान है कि मैं और कृष्ण एक ही तत्व है। और इ'नें गोपियें दा बेचारियें दा केह् बनोग? इ'नेंगी मैं ही मलाई सकनी ऐ कृष्ण महाराज कन्नै, क्योंकि कृष्ण जिसलै मिगी तुप्पने लेई जाङन, मेरे बगैरा कृष्ण गी चैन नहीं औना। तो भगवान छड्डियै जिसलै चली गे, गोपियां राधा गी मिलियां, राधा गोपियें गी मिली, और आपसी चर्चा होआ दी, "दस्सो साढ़ा कृष्ण कुत्थै छड्डेआ?" राधा रानी आखन लगी, "जेह्ड़ी बमारी तुसेंगी लग्गी ना, ओही मिगी लग्गी ऐ। थुआढ़े अंदर अभिमान आई ऐ, मेरे अंदर बी उ'ऐ आई ऐ।" गोपियें गी समझाया। और राधा रानी अंदर अभिमान नहीं, गोपियें गी मिलाने लेई राधा जी ने एह् नाटक कीता। अज्ज गोपियें गी राधा जी आखन लगी कि साढ़े सारें कोला गलती होई ऐ, तां करियै भगवान सानू छड्डियै चली गे। आओ सारे मिलियै अपनी गलती दा प्राश्चित करने आं। तो इ'नें गोपियें मिलियै गोपी गीत गाया, जेह्ड़ा 19 श्लोक दे विच ऐ, संस्कृत दे विच ऐ। कदी-कदी ओह् गोपी गीत दियां कुछ पंक्तियां गाने आं, सुनाने आं, पर अज्ज समें बड़ा घट्ट ऐ, घड़ी दी सूई इ'यां दौड़दी दौड़दी जा दी ऐ, इस करियै उस गोपी गीत गी मत्था टेकियै अग्गें बधने आं। और भगवान ने जिस वेले ओह् गोपियें दा गीत सुनेआ, हजारें गोपियें दे विच भगवान प्रगट होए और गोपियें गी भगवान दी प्राप्ति होई, राधा रानी दी कृपा कन्नै प्राप्ति होई। उस कृष्ण गी पाइयै अज्ज गोपियें गी बड़ा आनंद मिलेआ। इस रास दे विच हुन महारास होई, इस रास दे विच कामदेव भी आए, शंकर भगवान भी आए, कामदेव विचलित करने लेई आए और शंकर भगवान रास जी दा आनंद लेने लेई आए। दिक्खो, एह् जेह्ड़ी भगवान दी कथा ऐ, कथा बिच कोई विघ्न पाने लेई आवै ते भगवान उल्टा लटकाई ओड़दे, जि'यां कामदेव गी उल्टा लटकाई ओड़ेआ। और कथा बिच कोई कथा सुनियै आनंद लैने लेई आवै तो शंकर भगवान आह्ला लेखा ओह् आनंद लेई सकदा ऐ। इस करियै जेह्ड़ी भगवान दी एह् कथा ऐ, उसदी जेह्ड़ी रास ऐ, एह्दे बिच आनंद लैने लेई जीव आवै। और आनंद ओल्लै गै लैन होंदा जिस बेल्लै साढ़ा गोपी भाव बनै, साढ़े अंदर भक्ति दा भाव जागै। और जिस बेल्लै ईर्षा द्वेष दा भाव जागी जा ना, सज्जनो, कथा बिच बैठे दे बी केईं बारी अंदर अंदरों ही भांबड़ लेई पौंदे बनन, इक दूए दे प्रति ईर्षा लेई पैंदी होन। और जेह्ड़े ईर्षा करने आह्ला, उसी कक्ख नहीं मिलदा ऐ। ठीक ऐ, इस करियै कथा बिच आनंद लैना। जिसलै जाना ठाकुर गी मिलने लेई, अंदर दे अवगुण जेह्ड़े न, ओह् बाहर छड्डियै फिर जाचै। शुक्र ऐ मेरे ठाकुर जी दी कथा सुनने गी मिली। भक्ति भाव कन्नै औगे तद कुछ मिलना ऐ, तद दर्शन होने न, नेईं तां नेईं। नेईं ते आए दे बी जीव जाई सकदा, आए दे बी जाई सकदा ऐ। भक्ति भावना लेइयै औगे तो ज्ञान दी प्राप्ति होनी ऐ। इस करी कृष्ण महाराज बोलदे, "श्रद्धावानं लभते ज्ञानम्।" श्रद्धा लेइयै औगे तो ज्ञान दी प्राप्ति होनी ऐ, नेईं ते फिर इत्थै तुसें 4 घैंटे बिच बोर होई जाना। तुस सोचना, "कोलै आरती होऐ, कोलै घरै गी जाचै, कोलै खलासी होऐ", तुसें बोर होई जाना। और अगर थुआढ़ा भक्ति भाव होग, थुआढ़ा मन ऐसा लग्गना, भामें तरकालां बी पेई जान, न्हेरा बी पेई जा, तुसें आखना, "नेईं, होर सनाओ।" जि'यां कल इत्थै मुड़े मछरी गेदे हे, ओह् खाल्ली मुड़े गै नेईं, ओह्दे बिच बजुर्ग बी मछरी गेदे। ओह् बदो बदी आखन, "सानू बेशक ना न्हेरा पेई जा, कोई गल्ल निं ऐ, तुस सानू होर सनाओ।" तो उ'नें मजबूर करी ओड़ेआ। तो एह् भक्ति भावना रंग कुसै कुसै गी चढ़दा। तो राधा रानी ने गोपियें गी अज्ज कृष्ण कन्नै पुनः मिलान कराया। तो आओ, थोड़ा भजन दे माध्यम कन्नै राधा रानी गी याद करी लैचै। कि नाम मेरी राधा रानी का, जिस जिसने गाया है, ओ नाम मेरी राधा रानी का जिस जिसने गाया है, श्री बांके बिहारी ने उसे अपना बनाया है। जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। जय राधे। इक मिनट, इक मिनट, तुस एग्री हो ना? लेट ते नहीं होआ दे? तां में अग्गें चली जां मत्था टेकी। एग्री हो ना? साथ देगे ओ ना मेरे कन्नै? कोई परेशानी ते नहीं? में अक्खां मीट लेइयां, तुंदे आह्ले पासै दिक्खां नहीं। हत्थ खड़े करियै हाजरी लगाओ ना। हाँ, तो फिर उप्पर गै हत्थ रक्खियै बोलो, हाँ माता जी करो, बनियै उस जोगी। बहुत बहुत धन्यवाद थुआढ़ा भी। जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। नाम मेरी राधा रानी का जिस जिसने गाया है, नाम मेरी राधा रानी का जिस जिसने गाया है, श्री बांके बिहारी ने उसे अपना बनाया है। श्री बांके बिहारी ने उसे अपना बनाया है। जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। लाल की। इ'यां आलसा दे भरोचे नेईं। इत्थै समोत्रें दी छन्नी, कम से कम इ'यां वृंदावन लब्भै कि वृंदावन पुज्जी गेदे आं। किश बैठी दियां बुआसियां मार, "जय राधे", इ'यां निं गल्ल बनदी ऐ ना, बिल्कुल निं बननी। कुछ भैनां हैन जि'नेंगी थोह्ड़ी, मतलब, इ'यां झटका लग्गेआ और उट्ठियां अपनी जगह उप्परा, लग्गेआ कि राधे राधे होन लगा ऐ। कुतै बरसाना चक्कर मारी आओ, तुसेंगी पता लग्गै कि राधे दे दीवाने कैसे नाचते हैं। कोई वृंदावन चक्कर मारी आओ, बरसाने दा चक्कर मारी आओ और पता चला कि लाडली के प्यारे कैसे होते हैं। इ'यां आलस दे मारे दे। जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। आहा, रास बिहारी जी आ गए हैं। बोलिए रास बिहारी लाल की। ब्रज की अनेकों गोपियां आ गई हैं। क्या बात है। नाम मेरी राधा रानी का, मैं कोई रख लाओ। ये नाम मेरी राधा रानी का सदा देता सहारा है। नाम मेरी राधा रानी का सदा देता सहारा है। ओ तू भी एक बार जप ले, जे नाम बड़ा प्यारा है। ओ तू भी एक बार जप ले, जे नाम बड़ा प्यारा है। जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। हरि बोल। बोलिए राधा रानी सरकार की। राधा राधा नाम वाली, हे राधा राधा नाम वाली, फेरी जिसने माला है। राधा राधा नाम वाली, फेरी जिसने माला है। ओ राधा राधा नाम वाली, फेरी जिसने माला है। राधा राधा नाम वाली, फेरी जिसने माला है। ओ उस पर रीझ गया मेरा मुरली वाला है, उस पर रीझ गया मेरा मुरली वाला है। जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। हरि बोल। मीडिया वाले ऊपर आ जाएं। इधर से, इधर से, इधर से, ये सीन इधर से दें। बहुत सुंदर दृश्य लग रहा है, जोरदार तालियां। मुझे ऐसा लग रहा है कि यही रास हो रही है। रास बिहारी जी हमारे बीच में आए हैं और ये सब गोपियां, पर किश गोपियां थोड़ियां आलसी न, किश गोपियें चाह् पी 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 पी, हैं, अंदर इ'यां छड़ी हवा भरी लेदी, उट्ठने बिच बी आलस करा दी। कलयुगी गोपियां न, कोई गल्ल नहीं, हैं? दिक्खो, मेरे भ्राऽ बी, बजुर्ग बी अपने अपने स्थान उप्पर उठी गे न। इं'दे बिच गै शिवजी महाराज होने। इस रास दा आनंद आलस दा त्याग करियै होना ऐ। हां। हाथ उठाते हुए, हिलाते हुए, हरि बोल। राधा राधा नाम का तो हुआ पागल जमाना है। राधा राधा, ओ राधा राधा नाम का तो हुआ पागल जमाना है। राधा राधा नाम का तो हुआ पागल जमाना है। ओ प्यारा तीनों लोकों से श्री जी का बरसाना है। हे प्यारा तीनों लोकों से श्री जी का बरसाना है। इसलिए कह दो हाथ उठा करके, हल्ला करते हुए, चिल्लाते हुए, जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे, जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे, जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। हरि बोल। हे राधा राधा नाम वाली चढ़ गई जिन्हें मस्ती है। राधा राधा नाम वाली चढ़ गई जिन्हें मस्ती है। देखो, जिनको मस्ती चढ़ी है, वो मस्ती में झूम रहे हैं। हाँ, वो मस्ती में झूम रहे हैं। और उन्हीं पे राधा रानी की कृपा बरसती है, जिनको मस्ती चढ़ जाती है। शर्म नहीं करनी भगवान के नाम में। हाँ, खूब आनंद लीजिए। हे राधा राधा नाम वाली चढ़ गई जिन्हें मस्ती है। राधा राधा नाम वाली चढ़ गई जिन्हें मस्ती है। ओ राधा राधा नाम वाली चढ़ गई जिन्हें मस्ती है। ओ उन प्यारे भक्तों पे कृपा राधा की बरसती है। हाँ, उन प्यारे भक्तों पे कृपा राधा की बरसती है। इसलिए कह दो हाथ उठा के हल्ला करते हुए, जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। हाँ, जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। रास रचो है। जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। जय श्री कृष्णा बोलो जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। रास रचो है, रास रचो है, वृंदावन में रास रचो है। रास रचो है, रास रचो है, वृंदावन में रास रचो है। जय जय श्री राधे श्याम। तो राधा रानी की कृपा से गोपियों का मिलन हुआ। ये रास पंचाध्यायी का प्रसंग जो है, वही सुन सकता है। बैठ जाइए अपने अपने स्थान पर, वही सुन सकता है। आनंद अभी लेंगे, अभी एनर्जी खत्म नहीं हुई। जेह्ड़ी मेरे भ्राएं कल दी बैटरी चार्ज कीती दी ऐ, एह् सब ओही एनर्जी चला दी ऐ। हाँ, तो मैं इन नौजवानें दी बदौलत अज्ज आनंद लेई पा दा, क्योंकि जेह्ड़ी इन्ने दिनें दी सुस्ती मिगी पेदी ना, एह् सारे कमाल इंदा नौजवानें दा, इ'नें मेरी कल दी सारी सुस्ती कड्ढी ओड़ी नी। और अज्ज मैं अगर बोली जा ना तो मैं बड़ा ताजा, इ'यां तरातर होई गेदा, क्योंकि इंदी भ्राएं दी बदौलत, नौजवानें दी बदौलत। जोरदार तालियां बजाओ इस मंडली लेई। हाँ, तो इ'नें अज्ज भी तरातर कीते दा ऐ। तो एह्दा आनंद अजें असें लैना ऐ। बरात बिच भंगड़ा पाने जाइयै, भगवान दा ब्याह शुरू होने आह्ला ऐ। आओ, जल्दी जल्दी उस विवाह दे प्रसंग पर पुज्जचै। इक मिनट, कैह्दा ऐ? बहुत सुंदर। गोपियें भगवान कन्नै रास रचाई और एह् रास दी झांकी कथा दे कन्नै कन्नै रास दी ओही दृश्य दिक्खने गी मिलेआ। दिक्खो, एह् मी निं पता कि एह् केह् होआ दा। मेरे कन्नै कोई सलाह नेईं, कोई त्यारी नेईं ऐ, क्योंकि मी इ'नें इन्ना सनाए दा भाई रुक्मणी ब्याह करना ऐ। हुन अंदरा केह् त्यारी होई आवा दी ऐ, मेरी कोई मतलब सलाह नेईं। एह् आए ते में सोचेआ कि ओह् रुक्मणी ते कृष्ण दा स्वयंवर ऐ, ओह् टाइम ज्यादा होआ दा, इ'नें फटाफट झांकी लेआंदी ऐ, फटाफट ब्याह् दी ओह् गल्ल। ओह् इत्थै निं पता चलेआ कि एह् जेह्ड़ी ऐ रास दी झांकी आई ऐ। तो दिक्खो, एह् भगवान गै करा दे न, इं'दे बच्चें बिच ऐसी प्रेरणा आई। और एह् मिगी कोई पता थोड़े कि पिच्छें इ'नें कि'यां करना। एह् बिना त्यारी दे, मतलब कि ओह् स्वयं रास बिहारी ही ये लीला कर रहे हैं, मानो। इस झांकी बिच एह् दिक्खने गी मिलदा ऐ कि ओह् रास बिहारी स्वयं लीला करा दे न। तो कथाक्रम गी अग्गें बधाचै। महारास जिसलै होई, एह् रास जेह्ड़ी ऐ, 6 म्हीने दी इक रात बीती। जिसलै गोपियां तृप्त होई गेइयां, भगवान गी पाइयै उं'दे मन बिच प्रसन्नता होई, उस बेल्लै रात मुक्की, चंद्रमा इक जगह रुकी गे। 6 म्हीने तकर चंद्रमा अपने स्थान उप्परा हिले नेईं। इस करियै एह् अज्ज दी जेह्ड़ी रात्रि ऐ, शरद पूर्णिमा दी रात्रि, 6 म्हीने दी रात्रि होई। अज्ज बी जदूं शरद पूर्णिमा दी रात होंदी ऐ, लोक खीर बनाइयै, मेवे शेवे पाइयै खीर बनाइयै अपने छत्त उप्पर जां जित्थै बी चंद्रमे दी किरणां पौंदियां न, उत्थै रखदे और सवेरै ठाकुर जी गी ओही खीर नवेदित करियै प्रसाद रूप बिच उसी ग्रहण करदे ऐ, प्रसाद दे रूप बिच उसी ग्रहण करदे ऐ। ते हल्ली रास होई ऐ। में सोचा दा हा तुसेंगी 5 बजे घर भेजी ओड़ां, पर कि'यां भेजां? इस करियै हून जे में कथा अग्गें विस्तार कन्नै तुसेंगी सनां ते फिर ते तरकालां पेई जानियां। इस करियै इन्ना गै समझो कि एह् जेह्ड़ी रास ऐ, एह् रास कोई विशें गी, भोगें गी शांत करने लेई नेईं, कोई मनोरंजन दा भाव समझियै नेईं भगवान ने रास रचाई, कोई विषय वासना गी शांत करने लेई नेईं, कामदेव दे उप्पर विजय पाने वास्तै भगवान ने रास रचाई ऐ। काम विजय प्रख्यापनार्थम स्वयं रास लीला। हजारें गोपियें दा संग करदे होई बी मेरे कृष्ण दा ब्रह्मचार्य खंडित नहीं होया, क्योंकि भगवान दे सिर उप्पर जेह्ड़ा मोर मुकुट ऐ, इस्सै करियै लग्गे दा ऐ। क्योंकि भगवान इन्नियां रासां रचाने दे बावजूद बी ओह् ब्रह्मचारी न। अज्ज ते जना खना मोर पंख लाई फिरा दा ऐ, लेकिन मोर पंख दा अधिकारी तो मेरा कृष्ण ऐ, क्योंकि मोर ब्रह्मचारी ऐ, इस करियै कृष्ण ने ओह् ब्रह्मचारी दी निशानी अपने मस्तक पर लगाइयै रक्खी। माता जी की चली पेइयां? इ'नें कुद्धर जाना ऐ? तो इ'नें लंगर खलाइयै भेजो। बराती आई दियां न, इ'यां इक बी चली जाग ना, कृष्ण ने नाराज होई जाना। एह् सब भगवान दे ब्याह च आई दियां न, बराती आई दियां न। जे कोई लेट होआ दा ऐ, मेरी ते बड़ी कोशिश ऐ कि में हून कथा नेईं सनां तुसेंगी, ब्याह दी गै गल्ल सनाइयै घर भेजां। चलो, क्योंकि समें बी दिक्खना पौंदा, दूरा दूरा आए दे, पर एह् ते 5 बी निं बलगे ऐ। फिर बी जेह्ड़े दूरा आए दे न, उ'नेंगी लंगर कराइयै भेजो, प्रसाद खलाइयै भेजो, इ'यां निं जा कोई। तो भगवान रासां रचाने गी लग्गे दे न, एह् कामदेव दा उप्पर विजय पाइयै दस्से। ओह् कृष्णा जैसा कु'न होई सकदा ऐ? एह् जेह्ड़ियां गोपियां न, इ'नें बी अपने मन उप्पर काबू पाए दा ऐ और कृष्ण बी काबू पाए दा ऐ। गोपियां कुसी आखदे? जिन्नै अपने मन गी जित्ती लेदा ऐ, जेह्दे अंदर स्त्री पुरुष दे भेद ओह् भेद नेईं रेह्दा कि स्त्री केह् ऐ और पुरुष केह् ऐ। तो भगवान रासा रचाने पेदे हे, देवते परेशान होई गे, सोचन लगे कि मामे कंस दा अंत कु'न करोग? तो उ'नें देवतें नारद गी सूची पत्र लेइयै भेजेआ कि जाओ कृष्ण गी आखो इस पापी कंस दा अंत कदूं करना ऐ। भगवान कृष्ण कोल नारद बाद बिच पुज्जे, मथुरा पैह्ले गे। अपने चेले गी, कंस गी आखेआ, कृष्ण गी कदूं मारना ऐ? हुन कृष्ण गी मारने दी जुक्ति दस्सा दे कु'न? नारद जी। कंस गी आखा दे न कि कदूं मारना? आखन लगे, में उपाय ते बड़े कीते, बड़े राक्षस भेजे न, पर ओह् मरोंदा नेईं। सुआद खराब लेई पौंदा हून। कोल्लै भला? जेल्लै तुस घरा लेट औंदियां ते मिगी ओल्लै दुख होंदा। फिर जेल्लै जाने दी बारी होंदी, इक ने लफाफा चुक्कना, त्रौं गी कन्नै लेई जाना। की? बाकी आह्लियां आखदियां, "ओह् गे उठी ते अस इत्थै कोल्ले धोड़ी सुनना।" फिर जे गे उठी, उ'नेंगी मजबूरी होऐ खरै, तुस ते चुप करो, सुनो अगला प्रसंग, केह् ऐ कथा। पर ना, अज्ज कथा मनोरंजन दा विशे बनी गेदा। ताड़ियां तूड़ियां बजदियां रौह्न, नाच गान होंदा र'वै ते लोक आखदे, "बड़ा मजा आई गेआ।" जेल्लै कोई कथा सुनने दी बारी औंदी, कोई ज्ञान दी गल्ल सुनने दी बारी औंदी ना, तो रौला पांदियां बी माता गै, औंदियां बी माता गै, रौनक बी इ'यै बधांदियां, रौला बी इ'यै पांदियां। सवेला उठदियां, सारे कम्म करदियां, पर फिर दिक्खो, उंगल उं'दे पर गै उठदी ऐ। में ते चुप रौह्नी, पर मेरी जीभ चुप नेईं रौंह्दी। इत्थै बैठे दे बी गप्पें आह्ले पासै ध्यान, ते मी केह् जरूरी इन्नी सिर खपाई करियै, कोई मी पागल कुत्ते ने कट्टे दा? फटाफट दाल भत्त खाओ, नच्चो, भांगड़ा मारो, जाओ घरै गी। पर में 50 बारी बोलना और हर जगह बोलना, कथा विच आओ ते कथा विच कोई ना कोई, ठीक ऐ, मनोरंजन भी होऐ, थोड़े बैठे बैठे कोई बोर नहीं होई जा, थोड़ा कीर्तन होई जा, थोड़ा नृत्य होई जा। हुन रास रचा दी, असें भी गोता लाई लेआ बिच, तुसें लाई लेआ, में इ'यां बैठे बैठे ते हुलारा लेई लेआ। हुन में इत्थै खड़ोइयै नेईं आनंद लेई सकेआ जिन्ना तुसें लेई लेआ। मेरे कोला ज्यादा आनंद तुसें गी मिलदा ऐ। तुस बेहियै आनंद लेई लैंदे। और जिसलै कोई बिच ऐसा उत्सव आंदा, तुस नच्ची बी लैंदे, मन ते मेरा बी करदा, मी बी नच्चना औंदा, में इन्ना सोह्ना नच्चना, निक्के होंदे लगा हा नच्चन। साढ़े लोह्ड़ी मंगने गी जंदे ते मी ओह् हरण जिसलै बनांदे, हिरण जेह्ड़ा, ओह् केह् आखदे, हून लोह्ड़ी मंगने गी औंदा हा हरण, ते ओह्दे कन्नै जेह्ड़ी हिरनी होंदी, ओह् में बने दा होंदा हा। ते मिगी मेकअप कीते दा होंदा हा, कन्नै झुमके पाए दे होंदे हे, फिर जनानी दा सूट लाए दा होंदा हा। साढ़ियां पड़ोसन भाबियां होंदियां, उं'दे सूट पाने, उं'दियां साड़ियां पानियां, में बिंदियां, लिपस्टिक लगानी। हैं? ओह् जूठी मूठी थ्होई जंदी ही मिगी चुप्पड़ने लेई। ते फिर में झुंड नेईं कढदा, शर्म बड़ी औंदी, भई कोई दिक्खी लैग ते पछानी लैन। और केईं केईं पिंडें जाइयै नचदा हा निक्के होंदे गै। नच्चने दा मी बी औंदा, पर हून में केह् करां? मन करदा तुसें दिक्खियै, भई में बी ठुमका लाई लैं। ते इत्थै बैठे दे बाह्मां बाह्मां ल्हाई लैना, जे में इत्थै नच्चां ते कैमरा मेरे आह्ला सामनै करदे। फिर लोक दिखदे, कमैंट मारदे, आखदे, "दिक्खेआ महाराज शास्त्री।" एह् अजकल दे व्यास। इस करियै व्यास गी थोड़ा मर्यादा च रौह्ना चाहिदा। और व्यास दे कन्नै कन्नै जेह्ड़े श्रोता न, उ'नेंगी बी थोड़ा मर्यादा रक्खनी चाहिदी। नृत्य बी ऐसा करो जेह्दे कन्नै अंदर भक्ति भाव जागै। और पंडाल गी ऐसा सुंदर बनाइयै रक्खो, मतलब, एह् सुंदर दा मतलब कि जैसा पंडाल दे विच श्रोता इक बैठे दा होना चाहिदा। श्रवण भक्ति च बैठे दे गुर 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 गुर, कुड़ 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 कुड़, हर जगह गल्लां ही गल्लां। पिच्छे बंदे बैठे दे, कोई नहीं बोलेआ हले तक ऐ। इस करियै में सराहना भी बड़ी करना, और कदे कदे फिर मेरे कोला थोड़ा इ'यां, थोड़ा जेहा टाइम है, और फिर तुस बदो बदी लेट करांदियां। दो गेइयां, तुसें जरूरी रौला पाना। में फटाफट तुसें प्रसंग सनां, बेह्ले करां। अज्जै दी ध्याड़ी, कल ते में जाना टुरियै। कल ते में तुसेंगी जे 2 बजे फ्री निं ना करी ओड़ेआ ते मेरा नाम बी कुलदीप नेईं। में 2 बजे तुसेंगी इत्थै बेह्ले करियै में कल खंडूर आह्ली ट्रेन फड़ी लैनी ऐ, क्योंकि परसों मिगी कटल आना ऐ, कटल ब्राह्मणा। ते कल में घर जाना ऐ, क्योंकि मेरा बी परिवार ऐ, टब्बर ऐ, ते उं'दी खबर लैनी गै पौंदी, इ'यां सरकार थोह्ड़े चलदी ऐ। जे तुसेंगी अपने घरा दा इन्ना फिकर ऐ ते मिगी इन्ना ते फिकर होऐ, कम से कम उं'दा हाल गै पुच्छी आवां। ते कल मिगी सवेला जाना ऐ, कल ते निं में मता टैम लाना, पर अज्ज जे कोई अद्धा घैंटा बद्ध लग्गी बी जाग ते केह् परेशानी ऐ? अज्ज लास्ट दिन ऐ, ऐतराज ते निं होई जागे? कु'न कु'न राजी ऐ? हत्थ खड़ा करो। एह् सारे गै बौह्ने गी त्यार न। ते फिर मेरा दोश कैह्ली लांदे होंदे? ओह् जि'नें जाना हा, उ'नें बेचारें, होई सकदा उ'नें जल्दी ऐ, कोई गड्डी नेईं थ्होंदी। होई सकदा कुसै बेचारी गी पकौड़े खाई आई दी होऐ, उसी कोई गैस होऐ, जां कोई कल्लै दी कोई जल्दी कन्नै बेही दाल खाद्धी दी होऐ, ढिड्ड गड़गूरे मारा दा होऐ, ओह् लफाफा चुक्कियै टुरी गेई होऐ। कुसै दी मजबूरी बी समझेआ करै करो। बाकी एह् भगवान दी रास बिच्चा, भगवान दी कथा बिच्चा कुसै दा उट्ठियै जाने दा मन निं करदा। हैं? कुसै दी मजबूरी ओह् जाई सकदा ऐ, इस करियै कथा दा रस खराब होई जंदा। हून मिगी चेता भुल्ली गेआ, में तुसेंगी केह् सना दा हा, केह् गल्ल आखा में? ऐ चेता रेह्दा? केह् सना दा हा में? भैन जी, में ते इत्थै गै ही बैठी दी, पर ध्यान चली गेदा हा गल्लें बिच, तां निं चेता रौंह्दा। नारद गी भेजेआ। नारद ने कंस गी उल्टी मत्ती पढ़ाई ओड़ी, आखन लगे, "कृष्ण गी इत्थै बुलाओ, बलराम गी बुलाओ, ताकि इंदा तौले अंत होऐ।" अक्रूर गी भेजेआ। अक्रूर कृष्ण दे चाचा लगदे न। अक्रूर गी कंस ने भेजेआ कृष्ण बलराम गी लैने वास्तै। अक्रूर गी आखन लगे, "जाओ नंद गांव बिच, और नंद गांव दे बिच जाइयै ढंडोरा फेरो कि इत्थै मथुरा दे बिच मल्ल युद्ध होआ दा ऐ। जाओ, सूचना देई आओ ते कन्नै कृष्ण बलराम गी लेई आओ।" कि गच्छ नंद व्रज तत्र सुता वान कुदुन्दुमे। आस ते तबिहानेन रथेना मा चिरम। अक्रूर, तुम नंद गांव में जाकर के सूचना दो कि मथुरा में मल्ल युद्ध की तैयारियां हो रही हैं। और सुनो, वापसी जब आओगे ना, कृष्ण बलराम को लेते आना। अक्रूर, तुगी ते पता गै ऐ, एह् मल्ल युद्ध ते खाली नाटक ऐ। कृष्ण बलराम गी मरवाने दा मेरा षड्यंत्र ऐ। अक्रूर कंस गी समझांदे न, कंस, कृष्ण बलराम कोई सधारण नेईं। अजें बी थुआड़ी अक्ख निं खु'ल्ली ते कदूं खु'ल्लग? कंस ने अक्रूर गी इक्कै दाड़ा मारेआ, उ'न्नै आखेआ, "तूं जन्ना नेईं, एह् बड़ा पंडित बनियै दस्सा दा।" अक्रूर ने आखेआ, "में मना निं करदा।" सोचन लगा, "जे नेईं गेआ ते मेरी नौकरी चली जानी, मेरा टब्बर भुक्खा मरी जाना।" अक्रूर कंस दा रथ लेइयै भगवान गी लैने लेई वृंदावन गे। हून एह् जेह्ड़ा प्रसंग ऐ ना, इ'यां बारें बारें गै सनाना पौना, की भई जे में एह्दे च खुब्भी गेआ ते कदें कदें प्रसंग बड़ा गंभीर प्रसंग ऐ। अज्ज यशोदा कोला, नंद कोला और गोपियें कोला कृष्ण बिछड़ै करै करदे न। 11 साल 53 दिन तकर भगवान गोपियें च रेह् न, नंद यशोदा कोल रेह् न और अज्ज इंदे कोला बिछड़ियै जाना चांह्दे न, क्योंकि भगवान गी पता ऐ अग्गें कलयुग आवा दा और लोकें उंगली उठानी ऐ मेरे उप्पर बी। इस करियै भगवान इं'दे कोला बिछड़ियै मथुरा जाना चांह्दे न। अक्रूर माध्यम बने न। अक्रूर ने नंद जशोदा गी सुनाया ऐ कि मथुरा बिच मल्ल युद्ध दियां त्यारियां जोरो जोर चला दियां न। बलराम देवकी दा पुत्र ऐ, वसुदेव दा पुत्र ऐ, पर कृष्ण बी वसुदेव दा पुत्र ऐ। और कंस ने इ'नेंगी लैने लेई भेजेआ ऐ, मैं इ'नेंगी लैने लेई आया। नंद सुनियै दुखी ते बड़े होए, पर जिस बेल्लै सवेरै 4 बजे कन्नै कृष्ण ने अक्रूर गी आखेआ, "त्यारियां करी लैओ," क्योंकि रात भर जशोदा माता सेई निं सकी। जशोदा बड़ी टैंशन बिच ऐ कि कृष्ण ने सवेरै चली जाना ऐ। एक माँ ही माँ, माँ ही बेटे का दर्द जान सकती है। जशोदा दी किन्नी बुरी हालत होई। गोपियां, ग्वाले, अज्ज एह् भगवान कोला बिछड़ा दे न। तुस अज्ज दा दिन रौला पा दे, पाई लैओ जिन्ना पाना। कल कुसै निं तुसेंगी रोकना, कुसै निं निक्खरना। तुसेंगी रोह् चढ़ा दा होना मेरे उप्पर, है ना, कि क्यों सानू इ'यां बोला दे न। क्योंकि एह् मंच ऐ, इस मंच उप्पर केईं बारी बलोंदा, बाद च मिगी फील होंदा थल्लै जिसलै में उतरना ना, फिर में ते छोटे बच्चे दे बी पैरें हत्थ लाइयै कन्न पकड़ियै माफी मंगी लैना, पता निं केह् केह् खोई गेआ। पर उप्परा पता निं केह् बुलाई ओड़दा मेरे कोला, बलोई जंदा। कल कुसै निं तुसेंगी बठाना, कल कुसै निं तुसेंगी रोकना टोकना, कल एह् मेला खत्म होई जाना। गोपियें बिच कृष्ण, दिक्खो, जेह्ड़े मन कन्नै कथा सुनाए ना, मन कन्नै, कल जिसलै कथा मुक्कनी ना, उ'नेंगी 2 दिन इ'यां उदासी जेही रौह्नी ऐ। एह् सानू बी होंदी ऐ केईं बारी। मैं जिसलै नमां-नमां कथा करदा हा ना, तो एह् ऐसा होंदा हा, जिस ग्रां दे बिच जिसलै जाना, लोकें दा इन्ना प्रेम मिलना, और जिसलै उं'दे कोला विछड़ना होंदा हा ते लोक रोआ दे होंदे, और केईं बारी तो स्वयं बी रोना आई जंदा। इक बारी पंजाब चा मैं कोई 5-6 किलोमीटर इनोवा गड्डी च ओह् मिगी छड्डन आवा दे हे, जिसलै माता मतलब गले लग्गियां, रोइयां, तो में बी इन्ना रोया। ओह् ड्राइवर मिगी आखेआ, "शास्त्री जी, थुआढ़ा रोए दा कम्म ऐ और तुस बी इन्ने भावुक होई गे।" मैं आखेआ, "यार, पता नहीं, मेरा बी हिरदे बड़ा कोमल ऐ, तो मैं कुसै गी रोंदे दिक्खां तो मैं स्वयं भावुक होई जन्ना।" हून जेह्ड़ा एह् प्रसंग ऐ ना, इत्थै जशोदा माता रोआ दी ऐ क्योंकि कृष्ण बिछड़ा दे न। गोपियें जिनें कृष्ण दी खातर अपने घर धंधे छड्डी ओड़े, जिंदा परिवार विच मोह ममता नहीं रेही, कृष्ण विच मन लगाए दा हा, जिंदे घर बर्बाद होई गे कृष्ण प्रेम विच, अज्ज कृष्ण इ'नेंगी छड्डियै जा दे न। भगवान ने रास बड़ी छोटी उम्र च रचाई ऐ। 11 साल कोला थल्लै थल्लै भगवान गी अजें जवानी नहीं आई दी। बच्चे गी जवानी 14 साल दी उम्र च होंदी ऐ। भगवान अजें 11 साल और कुछ दिन दे बीत होए न, तो भगवान ने गोपियें कोला लड़ छड़काई लेआ। भगवान गोपियें कोला, अपने प्रिय सखाएं कोला और नंद जशोदा कोला अलग होआ दे न, मथुरा जा दे न। बस एह् गोकल दी, वृंदावन दी इन्नी गै लीला ही मेरे प्रभु दी। और जिंदे बिच कृष्ण ने इन्ने दिन बिताए। जिस मां ने मक्खन खिलाया, जिस मां ने सवेरे 4 बजे उट्ठियै लस्सी रिड़कदी ही, थोड़ा जेहा दुद्ध मक्खन कृष्ण घट्ट पी लैंदे हे, तो पता नहीं किन्ने वैद बुलाई लैंदी, हकीम सद्दी लैंदी ही, कृष्ण ने दुद्ध की घट्ट पीता, मक्खन की घट्ट पीता। अज्ज भगवान धोखे कन्नै जा दे न, धोखा देइयै जा दे। पता इ'यां ते जान नहीं देना गोपियें, ग्वालें, मां जशोदा ने। तो अज्ज अक्रूर गी 4 बजे कन्नै गै रथ जुताई लेआ। कि भई जिसलै यशोदा गी पता चलेआ कि कृष्ण ने सवेरै चली जाना ऐ, यशोदा गी कुछ टैंशन होई गेई, नींदर निं पेई, बिस्तर उप्पर सुत्ती निं, उट्ठियै दीवार, मतलब पिल्लर कन्नै अपना सिर लगाइयै रोई जा दी, मुट्टे-मुट्टे आंसू केरी जा दी। बस इ'यै सोच ऐ कि कृष्ण ने सवेरै चली जाना, में कृष्ण बगैरा रौह्गी कि'यां? पर खाली जाना गै नेईं, यशोदा इ'यां लग्गा दा कि मेरे कोला हून बिछड़ा दा ऐ, इ'न्नै दोबारा मिगी नजर निं औना ऐ। यशोदा रोआ दी ऐ। भगवान तो अंतर्जामी न, भगवान ने यशोदा गी अपने हिरदे कन्नै लगाया, "मां, तू की रोआ दी?" आखली, "बच्चू, अक्रूर कोला पता चलेआ ऐ कि तू देवकी दा पुत्तर ऐ और सवेरै तू चली जाना ऐ।" भगवान आखदे, "यशोदा मैया, मैं तो तेरा पुत्र हां, मथुरा जाने दा मेरा मन ऐ, मैं मल्ल युद्ध दिक्खना ऐ और दिक्खियै वापस आई जाना ऐ।" यशोदा गी बड़े स्हारे देआ दे, लेकिन यशोदा दा हिरदे आखा दा ऐ कि एह् कृष्ण मेरे कन्नै छल करा दा ऐ। एह् बड़ा गंभीर प्रसंग ऐ। मां यशोदा कोला अज्ज कृष्ण बिछड़ा दे न, बड़ा गंभीर विशे ऐ। कदें-कदें नी मुश्कल पेई जंदे न भागवत दे कुछ प्रसंग सनाना, उं'दे बिच्चा बाहर नहीं निकलना। माया विच उलझे दा जीव केह् जानै भागवत केह् ऐ। माया विच फसे दे अस तो संसारिक जीव आं, मैं बी थुआड़े आह्ला लेखा गा, पर मिगी जिसलै सनाना ना भगवान दी कथा, फिर थोड़ा-थोड़ा पता चलदा ऐ कि भागवत केह् ऐ। जिसलै थल्लै उतरना, फिर बी मैं बी उलझी जन्ना माया विच। थोड़ी देर लेई एह् आनंद मिलदा ऐ। और कदी-कदी जेह्ड़े गंभीर प्रसंग न, इं'दे कोला बाह्रें-बाह्रें गै जाना पौंदा ऐ। मुश्कल पेई जंदा ऐ कि सनाई निं सकदा जी। यशोदा गी बिस्तर उप्पर सुलाया भगवान ने, पर यशोदा गी नींदर थोड़े ऐ। यशोदा जि'यां पासा परतियै लेटी ते फटाफट कृष्ण ने जाई अक्रूर गी ठुआलेआ, "चाचा, फटाफट घोड़े जोतो, यशोदा मां ने जान निं देना। और जे यशोदा मां कोला निकली गे ते गोपियें कोला खलासी करना मुश्कल ऐ। मेरे यार मित्तर, इं'दे कोला मैं कि'यां निकली जागा? जे लैन आएओ ते इ'यां करो, चोरी-चोरी निकलो।" रथ कन्नै घोड़े जोते और जि'यां रथ दे बिच कृष्ण भगवान बलराम बैठे, अक्रूर जी रथ चलान लगे। पता नहीं यशोदा गी की होया, यशोदा अचानक उठी और दिखदी है कि बिस्तर पर कृष्ण नहीं है। नंद दे कक्ष विच भी कृष्ण नहीं है, बलराम दे कक्ष विच भी नहीं है। तो यशोदा पागल, पागल होई गई। कन्नुआ, कन्नुआ, कन्नुआ पुकारदी, ढोंदी, डिगदी, ड्योढी आह्ले पासै दिखदी ऐ जाइयै बाहर, रथ चली ते नहीं गेआ कुतै? और जि'यां रथ दे विच कृष्ण बलराम गी बैठे दे दिक्खेआ, इ'यां रोंदी ऐ, ढाइयां मारदी ऐ, "कृष्णा, मिगी छोड़ियै, मिगी छोड़ियै मत जा, मिगी छोड़ियै मत जा।" नंद दी नींद खु'लदी ऐ और नंद यशोदा गी संभालदे न, आखदे, "देवी, चिंता नहीं कर, ये कृष्ण बलराम जा दे न, बच्चे साढ़े स्याने होई गेदे न, हून ञ्याणे थोड़े न, मल्ल युद्ध दिक्खने जा दे न, आपे परतोई आई जाङन, आपे परतोई आई जाङन।" बंदा थोड़ा हौसला रक्खी लैंदा ऐ, पर जेह्ड़ी नारी ऐ ना, एह् बड़ी कोमल हिरदे आह्ली ऐ, बड़ी कोमल हिरदे आह्ली ऐ। बड़ा कोमल हिरदे होंदा ऐ नारी दा। कदें-कदें बंदा बी इन्ना कठोर नहीं होंदा, ओह्दा बी कोमल हिरदे बनदा ऐ, लेकिन ओह् अपने आप गी संभालदा ऐ। तुसें दिक्खेआ होना, जिसलै कुसै दा ब्याह् जुड़दा ना, ते ब्याह् जुड़दा ते मां ते रोआ दी होंदी गले लग्गी लग्गी, लेकिन बब्ब गले नहीं लगदा। रोन उसी बी आंदा ऐ। पर ओह् अंदर छुपी छुपियै रोंदा ऐ। सारे गले लगदे, "बच्चू, तू बी गले लग, तू बी गले लग।" सारें गी अग्गें करदा, आपे पिच्छे पिच्छे होंदा। जिसलै कुड़ी गी टोरना होंदा ना, आपे पिच्छे पिच्छे होंदा। उसी पता कि मेरे कोला मेरे कोला नेईं रौह्न होना। लास्ट बिच धियु गी गले मिलदा ऐ, क्योंकि नेईं संभाली पांदा हून। और फिर जिस बेल्लै कुड़ी सौह्रे चली जंदी ना, प्यो आखदा कि में थक्के दा, हून नींदरा होई गेदा, में थोह्ड़े आराम करी लैं। पर उस पिता गी पता होंदा ऐ, ओह् आराम निं करा दा होंदा, ओह् ते कंबल चादर लेइयै अंदर अंदर ही अपना भाव प्रगट करा दा होंदा, उत्थै रोइयै झुट्टी लाई लैंदा। नंद गी पता ऐ कि कि कृष्ण साढ़ा पुत्तर नेईं, ते जेकर कंस ने भेजेआ ऐ, राजे दा आदेश ऐ, ते अस रोकी बी कि'यां सकने आं? राजे दा आदेश ऐ ते कृष्ण गी भेजना पौना ऐ। इस करियै यशोदा गी संभाला दे न। यशोदा गी आखदे, "तू चिंता निं कर, में जागा, में जन्ना कन्नै होइयै इ'नेंगी मल्ल युद्ध दस्सियै बापस लेऔगा।" यशोदा आखदी, "ठीक ऐ, जे तुस जाओ तां में भेजनी आं।" नंद बाबा बौंह्दे, कृष्ण बलराम गी लेइयै मथुरा जा दे न। पर भगवान दे जेह्ड़े यार न, जेह्ड़े कट्ठे खेले, कट्ठे रोटियां खादियां, इक दूए दी जूठ मीठ तक भगवान ने खाई लेई जिंदी ही। आहा। जिस बेल्लै उ'नें कृष्ण गी दिक्खेआ, "कृष्ण, सानू छड्डियै अज्ज कल्ले कुत्थै त्यारी बनाई लेई?" भगवान आखदे, "मथुरा जाना ऐ, परसों बापस आई जाना।" मल्ल युद्ध दिक्खियै भगवान दे सखा आखदे, "हर जगह तुसें सानू संग लेइयै गे और मथुरा सानू कल्ले छड्डियै जा दे ओ। साढ़ी गरीबी हालत दिक्खियै, साढ़े फटे पुराने कपड़े न, इस करियै सानू संग निं लेआ दे कि मथुरा जाइयै केह् दसगे अपने नानके गी, एह् मेरे यार न।" भगवान दे बी नेत्र सजल होई गे। भगवान दी अक्खीं दा छम छम करदा पानी चली पेआ बंधु। भगवान आखदे, "मधुमंगल, श्रीदामा, तुस जानदे निं मेरी स्थिति केह् ऐ। में इस करियै निं लेआ दा कि थुआड़े कपड़े फटे पुराने न।" भगवान एह् मीना निं सुनी पाए। भगवान आखदे, "मधुमंगल, तुस बी बैठो, श्रीदामा, तुस बी बैठो।" क्योंकि बचपन दा प्रेम ऐ इ'नें ग्वालें कन्नै। कदें कृष्ण गी अपनी पिट्ठ उप्पर बिठाइयै घोड़ा बनियै कृष्ण गी झूटा दिंदे न, और कदें-कदें कृष्ण दी पिट्ठ उप्पर बेहियै घोड़ा बनियै झूटा लैंदे न। और कदें-कदें एह् ग्वाले कृष्ण गी पैर दी अड्डी मारियै आखदे न, "चल मेरा घोड़ा।" भगवान आखदे, "इ'नें भक्ति दे वश विच मिगी कीते दा ऐ, दुनिया गी मेरी झलक निं मिलदी, एह् मेरे यार मिगी घोड़ा बनाई बनाइयै झूटे देआ दे।" अज्ज ओही यार कोला भगवान बिछड़ा दे न, ओह् ब्रह्म बी रोई उठे न। मधुमंगल, श्रीदामा, मनसुखा, भगवान दे सखा रथ विच बैठे न। फटे पुराने बेचारे दे कपड़े, मूंह निं धोते दे, कोई कंघा निं बाहे दा, पर कृष्ण दे यार न, कृष्ण कन्नै प्रेम ऐ। रथ विच बेहियै जिसलै जान लगे तो गोपियां आई गेइयां। हजारां गोपियां घेरा मारियै खड़ोई गे, आखन लगे, "कृष्णा, असें जान निं देना, जे जाना हा ते साढ़े कन्नै प्रीत क्यों लगाई? हून जे जाना ने, रथ साढ़े उप्परे टपाइयै लेई जाओ, ताकि साढ़े प्राण पखेरू उड्डी जान।" निक्के जे कृष्ण कन्नै प्रीत पाई, जोत्सन कृष्ण दे दर्शन नहीं होंदे, इ'नें गोपियें गी भुक्ख प्यास नहीं लगदी ऐ। और जोत्सन एह् कृष्ण दर्शन करी लैंदियां न, तो दर्शन करियै गै इ'नेंगी तृप्ति होई जंदी ऐ, इ'नेंगी रोटी दी भुक्ख गै नहीं लगदी ऐ। और अज्ज अचानक कृष्ण इ'नेंगी छड्डियै जा दे न, इस करियै गोपियें रथ गी पकड़ी लेआ। भगवान इक रथ उप्परा थल्लै उतरदे, इक इक गोपी गी अपने हिरदे कन्नै लगांदे, आखदे, "गोपी, मैं अज्ज जाना ऐ, कल युद्ध दिक्खियै, मल्ल युद्ध दिक्खियै परसों बापस आई जाना।" पर गोपियें गी लग्गा दा एह् छल करा दा। प्रेम दा प्रदर्शन सामनै लब्भी जंदा, गल्लें गल्लें उप्परा पता लग्गी जंदा। दिक्खो, प्रेम, जेह्ड़ा बंदा प्रेम दा मता प्रदर्शन करा दा ना, वास्तव च उत्थै प्रेम होंदा नेईं ऐ। एह् मेरी गल्ल नोट करी लैओ। जेह्ड़ा मता तुसेंगी आखा दा ना, कोई बड़ा प्रेम ऐ तुं'दे कन्नै, महाराज, तुं'दे बगैरा ते रेही निं सकदे, थुआढ़े बगैरा ते इक घड़ी निं, समझो एह् खूब ड्रामा करा दा। प्रेम बिच शिकायत ऐ, प्रेम बिच गुस्सा ऐ, प्रेम बिच कदें-कदें इक दूए दे प्रति तां रोष बी प्रकट होंदा ऐ। जित्थै प्रेम होंदा, उत्थै गुस्सा बी होंदा ऐ। जनानी बंदे दा कदें-कदें लड़ाई लगदी ऐ, तो उत्थै प्रेम बी ऐ। लड़ाई उत्थै गै लगदी जित्थै प्रेम ऐ, और जित्थै बिल्कुल लड़ाई नेईं लगदी ते दाली काला काला किश ऐ। जे तुं'दी लड़ाई लगदी तां खरी गल्ल ऐ, नेईं लगदी तां अज्जै कोला गै लड़ो जाइयै घर, जंदे गै पंगा करी ओड़ो। सच्चै निं करी लैएओ मां, कल आओ सिर पट्टी बन्नियै। प्रेम बिच थोह्ड़ा मनमुटाव ते होई गै जंदा। गोपियें कृष्ण कन्नै प्रेम कीते दा, इस करी आखदियां, "नेईं जान देना।" डटी गेइयां अग्गें, दिक्खनियां कि'यां जन्नियां। भगवान आखदे, "गोपियो, मेरी मजबूरी ऐ, मिगी बड़ा जरूरी जाना ऐ, इस करियै मेरी कार्य बिच क्यों बाधा पा दी ओ? और वैसे बी मी मथुरा च जाइयै कोई लंबा समें ते रुकना निं ऐ। अज्ज जाना ऐ, कल मल्ल युद्ध दिक्खियै परसों आई जाना ऐ।" गोपियां आखदियां, "ठीक ऐ, अस तेरे कार्य बिच बाधा नेईं पांदियां, पर इक गल्ल साढ़ी बी सुन लैएओ, साढ़ा बी हठ ऐ, जां ते साढ़े उप्पर रथ टपाइयै लेई जाओ, साढ़े प्राण पखेरू उड्डी जान, जां फिर साढ़े कन्नै वादा जे करा देओ ते पक्का करियै जाओ, परसों आई जागे।" भगवान आखदे, "पक्का आई जागा।" गोपियां आखदियां, "ठीक ऐ, भेजेआ, पर असें घर उसलै जाना ही आ जिसलै तुस परसों परतोई आओगे।" भागवत आखदा ऐ कि कृष्ण गोपियें कन्नै वादा करियै चली गे, लेकिन वादा पूरा नहीं करी पाए। गोपियें दे प्रेम बिच्चा कृष्ण गी निकलना मुश्किल पेई गेआ, इस करियै भगवान गोपियें कन्नै झूठ बोलियै गे, "मैं परसों आई जागा।" तां करियै लोक परसों पर यकीन नहीं करदे, परसों पर यकीन नहीं करदे। कोई कुसै गी पैसे देई ओड़ै नी, मतलब मंगी लै, दुहार लै, "यरा, मी दुहार देई ओड़, मैं परसों मकाई ओड़गा," समझी लै कि ओह् फिर मुक्कने नहीं हैन। परसुआं पर तां करियै तदूं लोकें गी यकीन नहीं रेहा। जेह्ड़ा कोई आखदा ना, "लै, मी चीज दे, मैं कल परसों देई ओड़गा," समझो परसों दी बजाए बरसों बीती जाने ने। इस करियै यकीन नहीं। भगवान कृष्ण गोपियें कन्नै झूठ बोलना पेआ भगवान गी, क्योंकि कलयुग आवा दा हा ना। गोपियें दा, ग्वालें दा इन्ना संग ऐ भगवान दा। 11 साल 53 दिन तकर, जुआनी आने कोला पैह्लें भगवान गोपियें कोला अलग होई गे। कृष्ण पर कुतै कोई उंगली नहीं उठाई सकदा। अजकल दे युवा जेह्ड़े बच्चे न, केह् समझन कृष्ण केह् ऐ जां राधा केह् ऐ। ऐसे ऐसे महाराज अश्लील शेरो शेरी कीती दी होंदी, उप्पर राधा कृष्ण दे फोटो और थल्लै ऐसी शेरो शेरी होंदी ऐ, इन्नी अश्लीलता ऐ। और फिर कुसी भेजा दे? कोई गर्लफ्रेंड गी भेजा दा, कोई बॉयफ्रेंड गी भेजा दा, दिक्खो राधा कृष्ण। मूर्खता ऐ इ'नें लोकें दी। पिच्छे जेही तां राधा कृष्ण दी सुंदर झांकी उप्पर बैंड लग्गी गेआ। फेसबुक दे उप्पर ऐसे ऐसे अश्लील राधा और कृष्ण बनियै ऐसे अश्लील चित्र, फोटोआं पाई दियां हियां। झांकियें उप्पर बैंड लग्गी गेआ। और मिगी झांकियां पसंद बी निं होंदियां। केईं बारी झांकियें बिच राधा कृष्ण बनियै औंदे, केईं बारी मुड़े आखदे, "महाराज, ओह् असें झांकी करानी", ओह् औंदे कौन? किन्नर आंदे। और फिर ऐसा नृत्य करदे न, मन खराब होई जंदा। और मेरे नौजवान भ्राऽ पूरी कथा नेईं सुनङन, पर जिस बेल्लै ओह्कड़ा नृत्य होआ दा होंदा ऐ, ओह् झांकी आह्ले दा मूंह् बी लेइयै खड़े होई जंदे। तो क्या मैसेज आ दा? क्या राधा कृष्ण एह् जेहा अश्लील नृत्य करदे हे? राधा कृष्ण दा जेह्ड़ा प्रेम हा, बड़ा पवित्र और विशुद्ध प्रेम ऐ। एह्दे बिच वासना दी, मतलब, जरा भी कोई स्थान नहीं है। और युवा बच्चे केह् जानन एह् केह् ऐ? इस करियै छोटे बच्चियां बच्चे अगर बनी जान झांकी, तो मेरा मन बड़ा खुश होंदा। में केईं बारी दिक्खेआ, कोई 15 साल दा दिखदा आवा दा, मी कोई झांकी दा नांऽ लैंदा, रोह् चढ़ी जंदा। जागरण बिच आवा दे 25 साल दे कृष्ण, 18-20 साल दी कुड़ी जेह्ड़ी राधा बनी दी होंदी। पर कैसे लोक न मूर्ख, अद्धी राती कुड़ी गी भेजेआ कि इन्नै राधा बनना उत्थै, लेकिन ओह् केह् बना दे न, में इस मंच उप्परा बोली निं सकदा, क्योंकि में अपनी अक्खियें कन्नै दिक्खी दी गल्लां न, इस करियै मेरा विश्वास निं। कृष्ण भगवान ने रास रचाई 11 साल कोला थल्लै, इस करी कृष्ण छोटा होआ ऐ। एह् नेईं कि 25 साल दा कृष्ण ठुमका मारा दा ऐ। अज्ज कृष्ण गोपियें कोला विदा लेइयै जा दे न, गोपियें दे घर बर्बाद होई गे सज्जनो, कृष्ण प्रेम दे बिच। पर तुंदे घर बर्बाद नहीं होन, इस करियै में कथा गी ज्यादा लमकां नेईं, कथा गी अग्गें खिच्चां। ओह् गोपियें दे घर बर्बाद होई गे, तुस क्यों अपने पिच्छें बर्बाद करदे ओ? कृष्ण कन्नै प्रेम ओह् पा जेह्ड़ा अपना सब किश उजाड़ने गी त्यार ऐ। एह् सौखा निं ओह्दे कन्नै प्रेम पाना। अस सोचचै कि टब्बर बी निं साढ़े कोला बिछड़ै, सब किश सानूं मिली बी जा और भगवान बी मिली जा, इन्ना सौखा बी नेईं होऐ। शास्त्री महाराज गी पुच्छो, कृष्ण कन्नै प्रेम कैसा होंदा ऐ, और जां फिर तुसेंगी मीरां दस्सी सकदी ऐ कि उस कृष्ण दे प्रेम दे बिच की की करना पौंदा ऐ, किन्ने पापड़ बेलने पौंदे न। एह् गोपियां दस्सी सकदियां न महाराज। गोपियें दा प्रसंग में अगर सनां तो कदें-कदें मन करदा कि में अपने जेह्ड़े लाए दे कपड़े न पाड़ी चीरियै नच्चां शैल करियै, पागल होई जां। एह् इत्थै कदें-कदें ते इ'यां पागल जैसी स्थिति बनी जंदी ऐ और में बारो-बार मत्था टेकियै निकली जन्ना। इस करी में आखना, कृष्ण कन्नै प्रेम पाना कोई सौखा नेईं ऐ। गोपियें दे घर बर्बाद होए, कृष्ण परसों दी बोलियै गे, बरसों बीती गे, लेकिन परतोइयै नहीं आए। और कृष्ण दे प्रेम बिच गोपियां रोंदियां रेहियां, ना बच्चें दा ध्यान रेहा, ना पतियें दा ध्यान रेहा। और इक गल्ल मेरी होर सुनो, जदुआं दे कृष्ण चली गे, गोपियें हार श्रृंगार करना बंद करी ओड़ेआ, मेकअप करना बंद करी ओड़ेआ, सिर च कंघी करना बंद करी ओड़ी। कृष्ण नेईं लेई कोह्दे लेई सज्जना? कृष्ण लेई अस सजावट करदियां ही, कृष्ण लेई अस सजदियां हियां। और में केईं बारी बोलना, गोपी बनना कोई सौखी गल्ल नहीं है। नारी दा सज्जना मात्र अपने पति लेई, और ओह्दे कोला अगर अग्गें सज्जना है तो भगवान लेई। एह् जने खने लेई, हड्ड मास दे पुतले लेई केह् सजावट करनी है? कुसी दस्सना है सुंदर बनियै? जे सुंदर बनना है तो पति लेई, जां फिर उस जगत पति लेई। तो भगवान गोकुल गी छड्डियै, वृंदावन गी छड्डियै मथुरा चली गे। मथुरा दे बिच जाइयै भगवान ने, हां जी, हां, मी बी लब्भा दा ज्यादा होई गेआ, हुन में केह् करां? लेआओ झांकी फटाफट भाई। अच्छा, हुन मेरे बस दा बी कम्म, हुन मेरे बी बस कोला कम्म बाहर होई गेदा ऐ। 100 बिच्चा कोई 1% दा 100वां अंश असर ओह् गोपियें आह्ला, इ'यां लगदा ऐ कि पागलपन होई गेदा। में आखा दा, "लेआओ झांकी", ओह् ते आई गै गेदी। झांकी अग्गें गै आई गेदी, पिच्छू दा पता लग्गेआ मिगी। तो भगवान केह् ना, मथुरा च पुज्जी गे न। हून मथुरा च भगवान ने धोबी मारेआ, मथुरा बिच भगवान ने कुब्जा गी तारेआ, मथुरा बिच भगवान ने दर्जी गी आशीर्वाद दित्ता, मथुरा बिच जाइयै कंस गी मारेआ और कंस गी मारियै भगवान वसुदेव देवकी कोल गे न, उत्थै जाइयै मूनन कराए और गुरुकुल दे बिच चौंठे दिनें दे बिच सारी विद्या ग्रहण कीती और गुरु संदीपनी दे मरे दे पुत्तर गी जमपुरी बिचा लेआंदा। गुरु और गुरु मां दे आंसू पौंछे। उ'नें जेह्ड़ा पुत्तर वियोग लग्गे दा हा, ओह् पुत्तर जीवित करियै वापस दित्ता और फिर मथुरा बिच आए न। उद्धव भगवान दे मित्र न, उद्धव गी गोपियें कोल भेजेआ ऐ और एह् उद्धव और गोपी संवाद बड़ा गै गंभीर विशे ऐ। तो इस करियै इसी मत्था टेकियै अग्गें चलचै। जरासंध भगवान लेई 17 बार लड़ने ही लेई आए न और 18वीं बार जरासंध ने 11,000 ब्राह्मण लेआंदे। सुनो, सुनो, इन्नी शार्टकट बी चंगी नेईं ऐ, कम से कम मिगी गल्ल ते पूरी करी लैन देओ। इक्कै बारी कैह्ल, हैं? ओह् सिद्धी, हैं? आ दिक्खो हां। ओह् भगवान गी द्वारका बी निं पुज्जन दित्ता, मथुरा बिच गै पकड़ी लेआ। अजकल भैन जी नेईं होंदी गल्ल। अजकल ते कु'न दिक्खा दा बेदी ते कु'न दिक्खा दा मंत्रें गी? अजकल कुड़ी मुड़ा जै माला पाइयै पैह्लें गै ब्याह् होई गेदा होंदा। एह् उ'ऐ नेहा कृष्ण भगवान दा करान लगे, लेकिन भगवान दा विवाह इ'यां निं होआ। भगवान दा विवाह मथुरा बिच निं होआ, भगवान दा ब्याह् द्वारका बिच होआ। गल्ल गै निं पूरी करन दित्ती, फटाफट चोरा कोला पंड काली। साढ़े पंडत जी दो दो आए दे, उ'नें अजें कोई वेद पढ़ाने हे, हैं? मेरी माता ने कोई कैन बजाना हा, कुसै ने सुहाग गाना हा, कुसै ने घोड़ी गानी ही, कुसै ने कलीरा पाना हा, कुसै ने बुटना लाना हा, हैं? ओह् मामा बी आए दा ऐ, मामी बी I दी, हैं? उ'नें, रुक्मणी दी स्हेली आई दी ऐ, अजें चिंडी खोलनी ही, किन्ना कम्म होना हा। पर तुसें इ'यां शार्टकट कम्म मकाई ओड़ेआ फटाफट। चलो, हून जेह्ड़ा करी ओड़ेआ, हून दरेड़ना थोड़े ऐ ब्याह्। जिन्ना हारा होई गेदा, इन्ना करी लैओ। ओह् कम से कम चार श्लोक ते सुनी लैओ। ब्राह्मण देवता बेह्ड़ै आए दे न, ब्राह्मणें दी नरादरी नेईं करो। हैं? भगवान दा विवाह ऐ। और रुक्मणी दा विवाह दा प्रसंग सुनने आह्ला प्रसंग ऐ। जेह्ड़े लोक रुक्मणी दे विवाह दा प्रसंग निं सुनदे, उ'ऐ बच्चे नट्ठियै ब्याह् करदे न, उ'ऐ बच्चे अपने माता पिता दी नक्क बढांदे न। एह् बड़ा पवित्र विवाह ऐ और इस विवाह बिच्चा शिक्षा मिलदी ऐ। हून फिर तुसें गी एह् घर जाने दी काह्ली ऐ, चलो हून जेह्ड़ा जिन्ना पढ़ाई ओड़े दा ठीक ऐ। साढ़े पंडत जी वेद मंत्र द्वारा थोह्ड़ा कराङन मंगलाचरण, ताकि मेरे प्रभु दा विवाह जेह्ड़ा ऐ ओह् सफल होऐ। चलो जयमाला गी हत्थ लाई लैओ। हरिः ॐ। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिर्व्यशेमहि देवहितं यदायुः। मङ्गलं भगवान् विष्णु, मङ्गलं गरुडध्वज, मङ्गलं पुण्डरीकाक्ष, मङ्गलाय तनो हरिः। किन्नी प्यारी झांकी ही रुक्मणी और कृष्ण दी। इ'यां लग्गा दा कि साक्षात रुक्मणी आई ऐ, हैं? साक्षात रुक्मणी आई गेदी ऐ। तो चलो, जयमाला आई, हुन तो बरात बी पुज्जी गेदी ऐ, ते हुन सारें दा उगड़ा जेह्ड़ा सोआद ऐ, ओह् रेहा नेईं, क्योंकि उगड़ा टेस्ट खत्म होई गेआ। हुन नच्ची नुच्चियै हाजरी लगाओ। साढ़े पंडत जी ब्याह् बी पढ़ांदे न, ओह्दे कन्नै कन्नै गांदे बी हैन। तो कोई बधाई देई ओड़ो ब्याह् दी इक। हो मेरी मंगनी होई नी, मेरी मंगनी होई नी, मेरी मंगनी होई नी, सहेलियो नंद बाबे दे बेड़े। जय जय श्री राधे। सारे खड़े होई जाओ ना, खड़े होई जाओ सारे, बैठे रहिए। खड़े होई जाओ सारे। पिच्छे बैठे दे चाचा, सारे खड़े होई जाओ। मेरी मंगनी होई नी, मेरी मंगनी होई नी, मेरी मंगनी होई नी, मेरी मंगनी, मेरी मंगनी होई नी, सहेलियो नंद बाबे दे बेड़े। मेरी मंगनी होई नी, सहेलियो नंद बाबे दे बेड़े। मैनू देओ बधाई नी, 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 सहेलियो श्याम ने बन्नी ले सेरे। मैनू देओ बधाई नी, सहेलियो श्याम ने बन्नी ले सेरे। मेरे आए बराती नी, मेरे आए बराती नी, मेरे आए बराती नी, मेरे आए बराती, मेरे आए बराती नी, सहेलियो साधु संत बथेरे। मेरे आए बराती नी, सहेलियो साधु संत बथेरे। मेरी मंगनी होई नी, सहेलियो नंद बाबे दे बेड़े। जय जय श्री राधे। वो नंद के लल्ला की। मिगी लग्गा दा सारे बराती निं हैन आए दे, है ना? किश बैठे दे न पिच्छें। सारे खड़ोई जाओ, भगवान दा विवाह ऐ। हां, विवाह च उत्सव मनाई लैओ। अपने जागतै दा ब्याह होऐ तां साढ़ी लत्त गै निं रिसदी होंदी। भगवान दा विवाह ऐ। जय जय श्री राधे। काली कमली वाला मेरा यार है, काली कमली। मेरे मन का मोहन तू दिलदार है। काली कमली वाला मेरा यार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है। तू मेरा यार है, मेरा दिलदार है। ओए, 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 काली कमली वाला मेरा यार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है। जय जय श्री राधे। मनमोहन मैं तेरा दीवाना, गाऊं बस अब यही तराना। मनमोहन मैं तेरा दीवाना, गाऊं बस अब यही तराना। श्याम सिलोने तू मेरा रिजवार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है। काली कमली वाला मेरा यार है, काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है। नैन बजदे सुपने औंदे न, इंज लगदा श्याम बलौंदे न। नैन बजदे सुपने औंदे न, इंज लगदा श्याम बलौंदे न। नैन उठदे बौंह्दे सौंदे जगदे, नशा बनेआ र'वै दिलदार दा। नी मैं वृंदावन नू, नी मैं वृंदावन नू, नी मैं वृंदावन नू जाना ऐ। मेरा ठाकुर बाजां मारदा, नी मैं वृंदावन नू जाना ऐ, मेरा ठाकुर बाजां मारदा। चल, 2 मिनट में कर लेंगे। चौथे। जेह्ड़ा कल रेहा ना, ओह् कल करी लैएओ पूरा, क्योंकि इ'नें जाना बी ऐ, दूर जाना थोह्ड़ा, समें ज्यादा होई गेदा ऐ। आरती करी लैओ, आरती करी लैओ प्रज्वलित। बांके बिहारी तेरी आरती गाऊं। बांके बिहारी तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे तुझको रिझाऊं। आरती गाऊं प्यारे तुझको रिझाऊं। बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली है गंगा। सुख दुख जीवन प्यारे साथ आप हो। शीश झुकाऊं। श्री बांके बिहारी। सारी तेरी। हे चंपा वाले तेरी आरती गाऊं। हे राधा वाले तेरी आरती गाऊं। शुद्धजलेन शीतलीकरण मंत्र पुष्पांजल्यः। नाना सुगंधि पुष्पाणि यथा कालोद्भवानि च। पुष्पांजलिर्मया दत्तो गृहाण परमेश्वर। ॐ श्री लक्ष्मी नारायणाभ्यां नमः। चरणकमलेषु मंत्र पुष्पांजलिर् समर्पयामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वं। सियापति रामचंद्र की। पार्वती पतये हर हर महादेव। जय जय।